ब्रह्मदेव गी जाइयै आखन लगे कि हे विधाता, घोर कलयुग लग्गने आह्ला ऐ। इस कलयुग कोलू बचने लेई असेंगी कोई ऐसा उपाय दस्सो, ऐसी कोई पवित्र जगह दस्सो जित्थै बेहियै अस अपना अनुष्ठान करचै ते साढ़े उप्पर कलयुग दा प्रभाव नहीं होऐ। तो ब्रह्मा जी ने इक नेमी छोड़ेआ, नेमी आखदे चक्कर। ब्रह्मा जी ने आखेआ कि जित्थै जाइयै नेमी शांत होई जाग, उस जगह च बेहियै तुस परमात्मा दा भजन करो, इस कलयुग दा थुआड़े उप्पर कोई असर नहीं होग। अग्गे अग्गे ब्रह्मा दा चक्कर चली पेआ ते पिच्छे पिच्छे 88,000 ऋषि चली पे। ओह् चक्कर गोमती नदी दे किनारे नैमिषारण्य, बड़ा अच्छा तीर्थ है, सतयुग दा तीर्थ है। एह् पराना तीर्थ है, बड़ा प्राचीन तीर्थ है। उत्थै गोमती गंगा दा वास ऐ, उत्थै जाइयै चक्कर ओह् शांत होई। 88,000 ऋषि उस गोमती गंगा दे किनारे बेहियै यज्ञ कर लगे। स्वाहा, स्वाहा। जिनें घरें च होम नेईं होंदे, उ'नेंगी पितर दोष लगदे। होम मीन्स हवन। ओह् बी पितर दोष दे शिकार होई गे। और जिनेंगी पितर दोष लगदा, ओह् कदें सुखी नहीं होंदे। पितर दोष दी नशानी ऐ घरा च कलह कलेश पेदा रौह्ना। बच्चे माता पिता दे आखे नेईं लग्गने, प्यो पुत्तरा दी नेईं मन्ननी, भ्राएं भ्राएं दी नेईं मन्ननी, सस्स नूंह दी नेईं मन्ननी, इसी पितर दोष ऐ। दलिद्दर पेदा रौह्ना, आलस पेदा रौह्ना, एह् पितर दोष ऐ। कदें-कदें अपना घर सुच्चा करी लैना, हवन करी। तो 88,000 ऋषि उस गंगा दे किनारे बेहियै हवन कर लगी पे, यज्ञ कर लगी पे। हून ओह् जग जेह्ड़ा 1 बजे मुक्की जाना। 1 बजे दे बाद फिर व्यर्थ गल्लें च मन लगी जाना, पापा च मन लगी जाना, निंदेआ चुगली च मन लगी जाना। जेह्ड़े उ'नें ऋषियें दे गुरु हन सौनक जी, ओह् सोचन लगे, "एह् ते कम्म खराब ऐ।" 1 बजे सिद्धा ते चलो पूजा पाठ होंदी, ओह्दे बाद च फिर अस व्यर्थ दियां गल्लां करने आं। साढ़ा कि'यां सारा समां परमात्मा दे नां च निकले। तो उस समय सौनक ऋषि वेद व्यास बोलदे। वेद व्यास जिंदी एह् गद्दी ऐ, इस गद्दी दा नाम व्यास गद्दी। तो वेद व्यास कोल सौनक ऋषि गे, आखन लगे, "गुरुदेव, कलयुग घोर लगी पेआ ऐ, बदोबदी मन पापा आह्ले पासे खचोंदा ऐ, बदोबदी मन निंदेआ चुगली दे विच ज्यादा लगदा ऐ। 1 बजे सिद्धा साढ़ा जग होंदा, ओह्दे बाद च अस इ'यां व्यर्थ गल्लें च समां गुजारने आं। जेह्ड़ा ओह् बाकी समां बचदा, ओह् बी साढ़ा परमात्मा दे भजन च कि'यां निकले?" इस करियै कोई ऐसा अपना चेला देओ जेह्ड़ा असेंगी कथा सनाए। 1 बजे सिद्धा यज्ञ होवे, पूजा होवे, 1 तो बाद च परमात्मा दी कथा होवे ते साढ़े मन जेह्ड़े ओह् प्रभु दे चरणें च लग्गी रौह्न, ईश्वर दे चरणें च। मन उद्धर उद्धर भड़कन नेईं। उस समय वेद व्यास जी ने अपना शिष्य सूत जी गी भेजेआ। सूत जी दा जन्म कुसा मां दे गर्भ च नहीं होया। सूत जी दा जन्म अग्नि कुंड दे विच होया, हवन दे सूत भाग दे विच, कुंड दे सूत भाग विच सूत जी दा जन्म होया। वेद व्यास दे शिष्य हे और ओह् 88,000 ऋषियें गी कथा सनाने लेई नैमिषारण्य आए। नैमिषारण्य दा हर इक वृक्ष जेह्ड़ा ओह् ऋषि ऐ और पुष्कर दा हर इक बौली, तलाऽ, सरोवर, खूह नारायण। चित्रकूट दी हर इक शिला राम। तो नैमिषारण्य सब तो प्राचीन तीर्थ है, जित्थे मनु सतरूपा ने हजारां साल तप करिए भगवान गी अपने पुत्र बनाया। तो सूत जी आए 88,000 ऋषियें गी कथा सनाने लेई। सूत जी 88,000 ऋषियें गी कथा सना दे हे भगवान दी। उद्धर महाभारत दा युद्ध शुरू होया। उस महाभारत दे युद्ध विच जेह्ड़ा कृष्ण दा बड्डा भ्रा बलराम हा ना, उन्न युद्ध च कोई हिस्सा नहीं लिया। उन्न सोचेआ जे मैं पांडवें दा साथ दिन्ना ते दुर्योधन मेरा चेला ऐ, उन्न नाराज होई जाना, ते जे मैं कौरवें दा साथ दिन्ना ते अर्जुन मेरा भनोआ ऐ, भैन ब्याही दी, उन्न नाराज होई जाना। इस करिए बलराम ने उस युद्ध च हिस्सा नहीं लिया, उन्न तीर्थ यात्रा दा बहाना लाया कि मैं तीर्थ यात्रा करने वास्ते चलेआ। तीर्थ करने कन्नै भी मन शुद्ध होंदा, तीर्थ करने कन्नै मन शुद्ध होंदा और शुद्ध मन भगवान दी कथा च लगदा। पापी मन ते कथा च भी नहीं लगदा, पापी मन ते पूजा पाठ च भी नहीं लगदा। पापी मन जेह्ड़ा ऐ, ओह् ते ऐवें भड़कदा रौंह्दा। जे थुआड़ा पूजा पाठ च मन नहीं लग्गा दा, ते मन पापी ऐ। जे थुआड़ा भगवान दी कथा च मन नहीं लग्गा दा, ते मन पापी ऐ। शुद्ध मन कथा च लगदा, शुद्ध मन पूजा पाठ च लगदा। गल्ल ते मन कन्नै मुक्कनी ऐ। शरीर ते रौह्ने वास्ते इक कोठा ऐ, मकान ऐ। शरीर राहें सिर्फ इस मन ने परमात्मा दी प्राप्ति करनी। बलराम तीर्थ यात्रा पर निकली। सारे तीर्थ करदे करदे जिसलै नैमिषारण्य आए, एह् ऐ लखनऊ दे कोल, अयोध्या दे कोल। लखनऊ और अयोध्या दे विच एह् तीर्थ ऐ नैमिषारण्य। उत्थे गोमती गंगा बगदी ऐ। अज्ज भी वेद व्यास मुनि दी गद्दी जेह्ड़ी उत्थे पक्की बनी दी। तो आखदे उस समय जियां बलराम तीर्थ यात्रा करदे करदे नैमिषारण्य आए, अग्गे उत्थे कथा होआ दी ही भगवान दी। 88,000 ऋषि मुनि गंगा स्नान करियै, पूजा पाठ करियै ते कथा च बेही गे। ते कलयुग दा साढ़े उप्पर प्रभाव होना। मन चित्त जेह्ड़ा ओह् परमात्मा दे चरणें च लाई ओड़दे हे, नारायण दे चरणें च लाई ओड़दे हे। सूत जी कथा सना दे हे, अजे अद्धी कथा होई दी ही ते बलराम आई गे उस कथा च। जिसलै बलराम आया ते जिन्ने लोक कथा सुना दे हे, सारे खड़े होए उं'दे स्वागत लेई, उं'दे मान सम्मान लेई। बड़े बड़े बुड्ढे ऋषि मुनि भी खड़े होए कि कृष्ण दा भ्राऽ बलराम आया। पर ओह् जेह्ड़ा सूत जी 22 साल दा, ओह् खड़ा नहीं होया। बलराम गी गुस्सा चढ़ी गेआ, इन्ने इन्ने बुड्ढे महात्मा ऋषि, मी आया ते अपने अपने आसन पर खड़े होइयै मेरा स्वागत करा दे, मान करा दे। एह् 22 साल दा सोकरा मिगी दिक्खियै अपने आसन पर खड़ा नहीं होया। बलराम ने तलवार लेई ते उसी कथा करदे ही बड्ढी ओड़ी। जेह्ड़ा कथा सना दा हा ना, ओह्दी मुंडी बड्ढी ओड़ी। कृष्ण दे बड्डे भ्राऽ। अजे अद्धी कथा होई दी ही, अजे पूरी नहीं होई दी, बिच विघ्न पेई। जिसलै विघ्न पेई गेआ, कथा करने आह्ला गै मारी ओड़ेआ, हाहाकार मची गेई। सारे ऋषि आखन लगे बलराम गी, "एह् तुसें केह् कीता? बड़ी सुंदर कथा असें सना दा, तुसें मारी ओड़ेआ। साढ़ा जग जेह्ड़ा अधूरा रेही गेआ, ओह्दे च विघ्न पेई गेआ। एह् साढ़ा यज्ञ पूरा कि'यां होग?" तो बलराम ने उस ऋषि दा पुत्र है जेह्ड़ा रोमहर्षण सूत जी, पुत्र गी उस गद्दी पर बठाई ओड़ेआ। प्यो गी मारी ओड़ेआ ते पुत्तरा गी गद्दी पर बठाई ओड़ेआ। कथा पूरी होई। जिसलै कथा समाप्त होई ते सारे ऋषि सोचन लगे, इस गद्दी दा नां केह् रखचै? समझ नहीं आवे कुसै गी कि इस गद्दी दा नां केह् रखचै। अद्धी कथा प्यो ने सनाई, अद्धी कथा पुत्तरा ने सनाई। गद्दी दा नां पिता दे नां कन्नै रखचै जां पुत्तर दे नां कन्नै रखचै? सारी चिंता बनी। आखन लगे, "नेईं, सारे वेद व्यास जी कोल चलने आं, इंदे गुरु महाराज कोल चलने आं, उ'नेंगी पुच्छने आं कि इस गद्दी दा नां पिता दे नां कन्नै रखना कि पुत्तर दे नां कन्नै?" तो जिसलै वेद व्यास कोल सारे ऋषि गे, तो वेद व्यास जी ने आखेआ, "इस गद्दी दा नां ना पिता दे नां कन्नै चलग, ना पुत्तर दे नां कन्नै चलग। इस गद्दी दा नां व्यास गद्दी होग अज्ज दे बाद। इसी गुरु गद्दी आखेआ जाग, व्यास गद्दी आखेआ जाग। इत्थै ना कोई पिता दा नां रौह्ग, ना पुत्तर दा नां रौह्ग। जेह्ड़ा ब्राह्मण इस गद्दी दे उप्पर बेहियै कथा सनाग, ओह् कथा व्यास होग, उसी व्यास रूप मन्नियै प्रणाम करने पौग। जिन्ना चिर ओह् कथा करग, चाहे कोई भी आग, उसी प्रणाम करग। कैली कि इस गद्दी दा नां व्यास गद्दी उसलै पेआ। व्यास मतलब गुरु गद्दी। एह् गुरु दी गद्दी ऐ, एह् कुसा दी ओह् निं ऐ। जेह्ड़ा बी ब्राह्मण इस गद्दी पर बौंह्दा ऐ, ओह् व्यास रूप होंदा ऐ। तो उद्धर कौरवें समाप्त होई गे ते पांडव जेह्ड़े राज करा दे। मता चिर राज कीता। राज करदे करदे इक दिन धर्मराज युधिष्ठिर अपने निक्के चौं भ्राएं गी आखन लगा, "चौनें दिशें पर जाओ, मेरे राज विच कोई दुखी ते नहीं है, मेरे राज विच कोई रोआ दा ते नहीं है। जिस राजे दे राज विच प्रजा दुखी होवे, ओह् राजा नरक आई जंदा।" युधिष्ठिर ने आखेआ कि चौनें दिशें पर जाओ, जाओ दिक्खो मेरे राज विच कोई दुखी ते नहीं है। चारे भ्राऽ चौनें दिशें पर गे। पांडवें दा राज ते कलयुग दा प्रवेश होई चुके दा। ते कलयुग च सुखी कु'न रौह्ना? हर कुसै ने दुखी। केह्ड़ा सूफी लब्भग तुसें इस कलयुग च? कलयुग ने हाहाकार मचाई ओड़नी। भागवत बिच बी लिखे दा, रामायण बिच बी लिखे दा, 18 पुराणें च लिखे दा कि कलयुग च पुत्तर इन्ना चिर माता पिता दा होना जिन्ना चिर कुआरा होना। जिस दिन पुत्तरा ने लाड़ी दा मूंह दिक्खी लैना, मां प्यो भैड़े लग्गन लगी पौने, सस्स सौह्रा मम्मी डैडी बनी जाने। एह् लिखे दा, एह् पैह्ले लिखे दा। पैह्ले भागवत च लिखे दा कि जिन्ना चिर पुत्तर कुआरा, इन्ना चिर मां प्यो दा। एह् बी लिखे दा कि कलयुग दे विच घरा विच कोई फंक्शन होग, कोई कारज होग, ते भैनें भ्राएं दी, मां प्यो दी बी मनौनी, सालियें साढुएं दी बी मनौनी। एह् पैह्ले लिखी, नेईं ते चैक करी लैओ अपने घरे। अपने घरे तुस चैक करी लैओ, जिस दिन थुआड़े घर फंक्शन होग, तुस चैक करेओ कि अंदर कुदी ज्यादा मनोआ दी, सालियें साढुएं दी मनोआ दी कि जां भैनें भ्राएं दी मनोआ दी। एह् लिखी दियां गल्लां। जेह्ड़ा सालियें साढुएं लेई होना, ओह् ब्याह दे विच, फंक्शन दे विच डब्बे, बधिया डब्बे होने बर्फी दे, ते जेह्ड़े इ'यां टुट्टे भज्जे दे होने, उं'दे लेई उ'ऐ फल्ली आह्ले लड्डू। एह् लिखी दियां गल्लां। चैक करेओ हां अपने घर, जिस दिन कुतै सूतरा बौह्ग, कोई फंक्शन होग, दिक्खेओ अंदर कुदी ज्यादा मनोआ। तो उस समें चारे भ्रा चौनें दिशें पर गे, ते साढ़ा राज की जेहा चला दा, ते कलयुग प्रवेश करी गेदा। पूर्व पासे भीमसेन गेआ, जिसलै वापस आया ते धर्मराज युधिष्ठिर ने पुच्छेआ, "सना, तू पूर्व पासे गेआ हा, सुखी ते है ना लोक?" आखला, "भैया, बाकी ते सब ठीक है, पर इक गल्ल बड़ी भैड़ी लग्गी।" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "भैया, इक चमत्कार दिक्खेआ, इक घड़ा मिट्टी दा बड्डा कुंभ ते चार निक्के निक्के कुंभ, घड़े खाली, इक घड़ा बड्डा, बड्डा घड़ा पानिया कन्नै भरोचे दा ते निक्के खाली। ओह् बड्डा घड़ा निक्के चार घड़े भरा दा ते आपूं खाली होई जा दा, पर निक्के चार घड़े बड्डे घड़े गी निं भरा दे। एह् भैया, मी कोई अचंभे आह्ली चीज दिक्खी। एह्दा केह् मतलब ऐ?" धर्मराज युधिष्ठिर आखन लगा, "एह्दा मतलब एह् ऐ कि घोर कलयुग औने आह्ला। राजपाट छोड़ो ते निकलने आह्ली गल्ल करो, हाहाकार मचने आह्ली ऐ।" उन्नै आखेआ, "एह्दा मतलब ऐ कलयुग बिच इक पिता होना ते उन्न मेहनत करियै, मजदूरी करियै चार पुत्तर पालने, चार पुत्तर पढ़ाने, चौं पुत्तरें गी नौकरियां लुआनियां, मेहनत मजदूरी करियै, पर चौं पुत्तरें कोलों कलयुग च इक बुड्ढा प्यो निं पलदा।" एह्दा मतलब एह्, इक पिता ने चार पुत्तर पाली ओड़ने, लेकिन कलयुग बिच इक बुड्ढा पिता चौं पुत्तरें पर भारू होई जाना। चौं पुत्तरें कोलों बुड्ढे माता पिता निं पलने, इक ने दूए च भेजना, दूए ने त्रिये च भेजना, त्रिये ने चौथे च भेजना। इ'यां जि'यां कोई फुटबाला गी पैर मारदे ना, इस दा ते बुड्ढी बुड्ढा खज्जल गै होंदा कलयुग दे। ते दिक्खी लैओ, ऐसा होन लगी पेदा। बड्डा घड़ा निक्के गी भरा दा, पर निक्के घड़े बड्डे गी निं भरा दे। घोर कलयुग आने आह्ला। दूआ अर्जुन आया, उसी पुच्छेआ, "तू केह् दिक्खी आया? तू केह् दिक्खेआ?" आखला, "भैया, इक चीज बी दिक्खी कि इक गौ सूई, बच्छी ने गौ चुंगनी ही, पर गौ बच्छी चुंगा दी, उल्ट होई गेई। एह् चंबे आह्ली गल्ल दिक्खी। एह्दा केह् मतलब ऐ?" धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ कि कलयुग च ऐसा होना च'ऊं पुत्तरें कोलूं इक मां निं पलनी, मां ने जाइयै धियें दे घर डेरा लाना। धियें मावें गी पालना, पुत्तरें जायदाद सांभनी ते मां प्यो गी हैनी सांभनी। एह्दा मतलब एह्। ते अज्ज तुस दिक्खी लैओ, मतियां बुड्ढियां जेह्ड़ियां धियें दे घर जाइयै डेरे लाए, केह् करन बेचारियां, मजबूर। धियें दे घरा दा बी खाना, अपना जीवन बी रोलना। तीसरा आया नकुल, उसी पुच्छेआ युधिष्ठिर ने, "तूं केह् दिक्खेआ?" आखा दा, "में केह् दिक्खेआ? इक पक्षी उड्डा दा, जिसलै ओह् उड्डदा ते ओह्दे परें चों वेदें दी आवाज आंदी, मंत्रें दी आवाज आंदी। पक्षी जिसलै उड्डदा ते वेद मंत्रें दी आवाज आंदी, पर मूंहा बिच ओह्दे हड्ड मास। पक्षी दे मूंहा बिच हड्डियां ते मास, उड्डदा ते परें चों वेदें मंत्रें दी आवाज आवा दी। भैया, एह् अचंभे आह्ली चीज ऐ। मंत्र ते बड़े शुद्ध न, मंत्रें कन्नै ते देवता बस च होई जंदे, पर ऐसा कि'यां होई गेआ कि मूंहा च मास, परें च मंत्रें दी आवाज? अचंभे आह्ली चीज।" धर्मराज ने आखेआ, "घोर कलयुग आवा दा ऐ।" एह्दा एह् मतलब ऐ कि कलयुगी ब्राह्मण ऐसे होने जिनें सवेरे मंत्र बोलने जिस मूंहा कन्नै, उस मूंहा कन्नै शामी उ'नें मास खाना, मदिरा पान करना। उस्सै मूंहा कन्नै उ'नें शराबां बी पीनियां ते मास बी खाना। जिस मूंहा कन्नै उ'नें मंत्रें दा उच्चारण करना, मंत्रें दा सार खत्म होई जाना, मंत्रें दा सार खत्म होई जाना। चौथा आया, उसी पुच्छेआ, "तूं केह् दिक्खी आया भाई?" ओह् आखा दा, "भैया, में केह् दिक्खेआ? इक खब्बला दी त्रेड़, ओह्दे पर बड़ा बड्डा प्हाड़ डिग्गे दा। एह्दा केह् मतलब?" उन्नै आखेआ, "एह्दा मतलब कि कलयुग बिच लोकें 10 रपेऽ भगवान अग्गें चाढ़ने, 100 डमानां रक्खनियां। भगवान ने लोकें दे मन ऐसे करी ओड़ने कि लोकें गी मंदर गै निं औंदे।" केईं लोक आखदे ना, "मेरा मंदर जाने गी मन निं करदा।" ओ पापिया, तेरा मन निं करदा, तुगी भगवान पापिया गी मंदर औन गै निं दिंदा। जेह्दा मन मंदर जाने गी नेईं करा दा, समझ लैओ कि भगवान उसी चांह्दा गै नेईं कि मंदर आवै। ऐवें अस आखी ओड़ने आं कि साढ़ा मन निं करदा मंदर जाने दा। मंदर तुगी भगवान औन गै निं दिंदा, तेरे पाप तुगी मंदर निं औन दिंदे। एह् गल्लां सारियां दिक्खियां। उस्सै समें धर्मराज युधिष्ठिर ने दिक्खेआ, घोर कलयुग आवा दा। इस कलयुग दे आने कोला पैह्ले पैह्ले कुतै मालक दा भजन करियै अपना कल्याण करी। नारायण, नारायण। नारायण। कोई घोटा नहीं ना, दब्बा नहीं ना, इन्नी सैड चलदा रहे। नारायण। तो मैं सना रहा हा, इंद्रप्रस्थ दा राज, इड्डा सैल राज सकैंटें च छोड़ी ओड़ेआ। इसी वैराग आखदे। जब तक बंदे दे मन च वैराग नहीं औग, ओह्दा परमात्मा दे भजन च मन कदें नहीं लग्गी सकदा। जिन्ना चिर बंदा मोह रूपी दलदल दे विच फसे दा ऐ, इन्ने धोड़ी उसी सत्संग सैल लग्गी गै नहीं सकदा। भगवान ने गीता च आखे दा, "हे अर्जुन, तू मोह रूपी दलदल चों बाहर निकल, इस चिक्कड़ा चों बाहर निकल, ते फिर मेरा ज्ञान तुगी समझ आना।" मड़ा, पंज पांडव इन्ना सुंदर राज छोड़ियै, सुख छोड़ियै, धोतियां लक्कें पाइयां, अपने पोतरे गी राज देई ओड़ेआ। 16 साल दा पोतरा, जिसी एह् पूरे भारत देश दा राज देइयै चली पे गंगा दी तरफ तीर्थ यात्रा। बंदा इस संसार च इ'यां रवे जि'यां मेरा इत्थै कुछ नहीं है, सिर्फ इक सेवा भावना च। जिन्ना तुस इत्थै फसदे जागे, उन्ने दुखी होई जागे। इस संसार च इ'यां रौह्ना कि जि'यां कमला दा फुल्ल पानिया च रौंह्दा, पर पानी उसी स्पर्श नहीं करी सकदा। इस दुनिया च रौह्ना इ'यां ऐ, सोचना कि मेरा शरीर अपना नहीं है, ते मेरे कौन बनग? इस शरीर ने धोखा देई ओड़ेआ। मेरा कौन बना? मेरा राम नाम, मी राम नाम कट्ठा करां, मी हरि नाम कट्ठा करां, मी परमात्मा दा भजन कट्ठा करां। भजन च मन लगना सब तो बड्डी परमात्मा दी कृपा। जे भजन च मन नहीं लग्गा दा ते पाप बड़े न, पाप नहीं मन लगन लगे। उस्सा समें पंज पांडव चली पे, राजपाट छोड़ियै लक्कें धोतियां लाई लेइयां, 16 साल दे पोतरे गी राज देई ओड़ेआ इस भारत देश दा। 16 साल दे पोतरे गी राज गद्दी देइयै ते चली पे, पिच्छे मुड़ियै गै नहीं दिक्खेआ। अस ते इन्ने इन्ने खुब्बी गेदे ना, असें ते सुखने विच भी घर गै लभदा रौंह्दा। महाराज यकदम सब कुछ छोड़ियै चली पे। कुसै ने पुच्छेआ, "ओह् 16 साल दा बच्चा जिसी तुस एड्डा बड्डी जिम्मेवारी सौंपियै जा दे, एड्डा बड्डा राजपाट सौंपियै जा दे, जे कोई खोई लैग ओह्दे कोल, इन्ने दुश्मन ने थुआड़े, जे कोई खोई लैग?" ते धर्मराज युधिष्ठिर जी आखदा, आखदा, "जिन रक्षा मुरली आह्ले ने साढ़ी कीती, ओह् रक्षा साढ़े पोतरे दी करे।" भगवान उप्पर विश्वास, जिन साढ़ी रक्षा कीती है ना, ओह् साढ़े पोतरे दी रक्षा। इन्ना नहीं सोचना कि साढ़े बाद च कौन सांभग। एह् अज्जा दा थोड़ी चला दी दुनिया, एह् कदें नहीं कम्म रुके। तुस भजन करना शुरू करी ओड़ो, इन्ने स्यापे च मत मन घुसाओ। जिन्ना बंदा 50 साल दे बाद मता घर गृहस्थी च फसदा जंदा, इन्नी ओह् नरक दी त्यारी करा दा। पक्की गल्ल ऐ। जिस बंदे दा 50 साल दे बाद मता मन लग्गा दा ना घरा च, समझ लैओ नरक दी त्यारी करा दा। और जिदा 50 साल दे बाद प्रभु दी कथा च मन लग्गा दा, मालक दे भजन च मन लग्गा दा, समझ लैओ ओह्दे लेई परमात्मा दे घरा दे दरवाजे। राजे पोतरे परीक्षित गी राज देइयै पंज पांडव पैह्ला स्नान उ'नें हर की पैड़ी गंगा कीता। हर की पैड़ी गंगा बड़ी पवित्र तीर्थ है। गंगा स्नान करियै आस्ता आस्ता गंगा दे किनारे किनारे, किनारे किनारे गंगा स्नान करना, राम राम जपना, बोलना बंद करियै मौन व्रत धारण करना। पिच्छे मुड़ियै नहीं दिक्खेआ कि केह् बनग साढ़े। बराग दे बगैरा कथा दा मजा नहीं। जिदा बराग ते ज्ञान बुड्ढे ने, उस बंदे दी कदें भी कामयाबी नहीं होई सकदी। ज्ञान बराग बुड्ढे दा मतलब एह् हुंदा कि बंदा इन्ना फसी जाना दुनिया दे विच कि ओह्दे कोल टैम गै नहीं रौह्ना कि मैं दो घड़ियां बेहियै कुतै राम जपी लैं। इसी आखदे ज्ञान बराग बुड्ढा। उस्सा समें पंज पांडव चलदे चलदे, गंगा स्नान करदे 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 ऋषिकेश, देव प्रयाग, रुद्र प्रयाग, कर्ण प्रयाग, विष्णु प्रयाग, नंद प्रयाग, सारे तीर्थें पर न्हौंदे न्हौंदे बद्रीनाथ। बद्रीनाथ जाइयै बद्री भगवान दे दर्शन कीते, नारायण दे दर्शन कीते, दर्शन करियै ते फिर चली पे हिमालय गे। बर्फा दे उप्पर चलना शुरू करी बैठे। महाराज जी, बर्फा उप्पर चला दे हे, सारे कोला पैह्ले द्रौपदी दा पैर फिसलेआ ते ओह् बर्फा दे विच दबोई। नकुल बोलेआ, "भैया, भैया, भैया, द्रौपदी बर्फा च दबोई गेई।" धर्मराज युधिष्ठिर इन्ना ज्ञानी ही, आखदा, "पिच्छे मुड़ियै निं दिक्खना, तुस अपना आप दिक्खो, अपने अपने कर्म लेइयै हर कुसै ने जाना। शरीर थुआड़ा थुआड़े कन्नै निं जाना, पर थुआड़े कीते दे कर्म थुआड़े कन्नै जाने। अग्गी च बी शरीर सड़ी जाग, लेकिन कर्म थुआड़े हैनी सड़ने। कर्म गै तुसेंगी सुख और दुख देने। कर्म शैल करने, अच्छा बीऽ पाना। मनुक्ख इत्थै बीऽ सुट्टन आए दा। जि'नें शैल बीऽ पाए दा होऐ ना, उ'नें शैल गै फसल बड्ढनी। आखदे, इ'यां गै इंसानी जामा बी बीऽ पाना ऐ। धर्मराज युधिष्ठिर आखा, "पिच्छे निं दिक्खना, अग्गें दिक्खो।" भैया, द्रौपदी बर्फा च दबोई गेई ऐ। उन्नै आखेआ, "अपने कर्म दा। जींदे स्वर्ग ओह् पुज्जग जिदा हिरदा पवित्र हो।" दो गै राजे जींदे स्वर्ग गे, इक धर्मराज युधिष्ठिर, उन्न भी अपने जीवन च कदें झूठ नहीं मारे दा, ते इक सत्यवादी राजा हरिश्चंद्र जींदे स्वर्ग चली गे। भीमसेन ने धर्मराज युधिष्ठिर गी पुच्छेआ, "भैया, द्रौपदी कैह्ली स्वर्ग नहीं पुज्जी सकी, रस्ते च की रेही गेई?" धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ कि द्रौपदी पंज पांडवें दी पत्नी ही, पर एह्दे अंदर कपट ऐ। पंजें पांडवें दी पत्नी ही, पर प्रेम ज्यादा एह् अर्जुन कन्नै करदे हे। कपटी बंदा कदें भी जींदा स्वर्ग नहीं पुज्जी सकदा। इस कर्म दी खातर द्रौपदी रस्ते च रेही। उन्न बराबर प्रेम करना चाहिदा हा, लेकिन अर्जुन कन्नै ज्यादा करदी ही, बाकी आह्लें कन्नै घट्ट करदी ही। इन्ने चिरै गी नकुल जेह्ड़ा, ओह् बी बर्फा च फिसली गेआ, ओह् बी बर्फा च दबोई गेआ। अर्जुन बोलेआ, "भैया, भैया, साढ़ा निक्का भ्राऽ बी बर्फा च दबोई गेआ।" उन्नै आखेआ, "पिच्छे निं दिक्खना, अग्गें दिक्खो।" अपने अपने कर्में कन्नै हर कोई जा दा। उन्नै आखेआ, "भैया, नकुल की निं पुज्जी सकेआ स्वर्ग जींदा?" उन्नै आखेआ, "इसी अपनी सुंदरता दा अभिमान, कि मैं सुंदर बड़ा, ते अभिमान बंदे गी अग्गें निं बधन दिंदा।" भगवान आखदे, "पापी जेह्ड़ा कोई मर्जी होग, मैं बख्शी ओड़नी, पर घमंडी बंदे गी मैं कदें निं बख्शदा, अभिमानी बंदे गी मैं कदें निं बख्शदा।" नकुल की निं जींदा स्वर्ग पुज्जा? कि उसी अपनी सुंदरता दा अभिमान। इन्ने चिरै च थोड़ी अग्गें पुज्जे ते सहदेव बी दबोई, ओह् बी बर्फा च फिसली। अर्जुन फिर बोलेआ, "भैया, दूआ भ्राऽ बी गेआ।" उन्नै आखेआ, "पिच्छे निं दिक्खना, अग्गें दिक्खो, जेह्ड़ा जा दा उसी जान देओ।" उन्नै आखेआ, "भैया, सहदेव की निं पुज्जी सकेआ स्वर्ग?" उन्नै आखेआ, "इसी अपनी तलवार चलाने दा बड़ा अभिमान।" अभिमान नेईं जान दिंदा बंदे गी। साढ़े च बी जिसलै अभिमान आना, साढ़ी तरक्की उत्थै रुकी जानी। थोड़ी जेही अग्गें गे ते अर्जुन दा पैर बी फिसली। अर्जुन बी बर्फा च दबोई गेआ। भीमसेन ने पिच्छे दिक्खेआ, आखना, "भैया, अर्जुन बी गेआ, ओह् बी निं स्वर्ग पुज्जी सकेआ।" तो भीमसेन ने पुच्छेआ, "भैया, अर्जुन की निं पुज्जेआ?" उन्नै आखेआ, "इसी शूरवीरता दा अभिमान कि मेरे कोल बड्डा गांडवधारी कोई निं, मेरे कोल बड्डा शूरवीर कोई निं।" इस करियै ओह् रस्ते च रेही। थोड़ी अग्गें गे ते भीमसेन बी पैर फिसलेआ, ओह् बी दबोई। जींदे स्वर्ग जा दे न। भीमसेन की निं पुज्जी सकेआ? कि भीमसेन गी अपने बल दा अभिमान कि मेरे कोल कोई जोरा आह्ला दुनिया च नेईं। एह् सब कुछ चीजां परमात्मा दियां दित्ती दियां। जो कुछ साढ़े पल्ले ऐ, एह् भगवान दा दित्ते दा ऐ, साढ़ा अपना कुछ निं ऐ। एह् शरीर बी उन्नै ते सानूं दित्ते दा ऐ, एह् शरीर बी साढ़ा निं। एह्दा कैह्दा अभिमान करना? जे शरीर साढ़ा होवे ते इसी अस बुड्ढा की होन देचै? जे शरीर साढ़ा होवे ते इसी अस मरन कैह्ली देचै? शरीर साढ़ा होवे ते इसी रोग कैह्ली लगन देचै? शरीर बी साढ़ा नेईं, फिर अभिमान कैह्दा? एह् शरीर बी परमात्मा ने थोड़े समें लेई असेंगी गिफ्ट दित्ती ऐ। गिनती दे साह न परमात्मा ने दित्ते दे। जिस दिन साढ़े ओह् साह पूरे होने, उस दिन एह् शरीर बी खोही लैना थुआढ़े कोल। एह्दा बी अभिमान निं करेओ, लेकिन राम राम जपेओ। जिन्ना चिर थुआढ़े शरीर च साह चला दे न, राम राम आखी चलो, राम राम आखी चलो। राम नाम जपने आह्ला बंदा दुनिया च कदें निं मरेआ, ओह् जींदा रेहा। असली कमाई गै राम नाम। जिन्ना चिर थुआढ़े शरीर च साह चला दे न, परमात्मा दा भजन करेओ, बाकी इत्थै कुछ निं होंदा। एह् शरीर निं थुआढ़ा ते बाकी केह्ड़ी चीज थुआढ़ी होई सकदी? छड़ा इ'यां बाकी धोखा थुआढ़े कन्नै। इक दिन शरीर ने तुसेंगी धोखा देई ओड़ना, कोह्दे लेई अस करा दे? नेईं, लेकिन थुआढ़े कर्म ने तुसेंगी धोखा नेईं देना। कर्म सोह्ना करो, शैल करो, वधिया करो। कर्म ते बंदे दे कन्नै जंदा, शरीर बंदे दे कन्नै नेईं जंदा। लेकिन शरीर ने बी तुसेंगी धोखा देना, ते इस शरीर कन्नै कमाए दे जेह्ड़े तुसें पैसे न, ओह् थुआढ़े कन्नै गेटा सिद्धा होई जाने। चलो, गेटा सिद्धा गै चली जंदे ते फिर बी उं'दे उप्पर कुछ हीखी रखदे। बंदे दा कमाए दा पैसा गेटा सिद्धा बनी जंदा, इस करी उस पैसे कन्नै पुन्न करो, पुन्न थुआढ़े कन्नै चली जाना। पुन्न अग्गी च बी निं सड़ना। धन कट्ठा करो, उस कन्नै पुन्न कट्ठे करो। धन कट्ठा कीते दा इत्थै रेही जाना, पर उस धन कन्नै जेह्ड़ा तुस पुन्न करगे ओ, ओह् थुआढ़े कन्नै चली जाना। बंदे दा कमाए दा पैसा बी बंदे दे कन्नै गेटा सिद्धा। बड़ा सुंदर आखे दा कुसै। जिन्हां लेई तूं पाप कमाउणा, ओह् कित्थे गे तेरे घर दे। पैर पसार के पिया विच बेड़े, ओह् कड्ढो कड्ढी नै करदे। इक दिन ओह् बी दिन आना, जिन्ना मर्जी सोह्ना शरीर होग, लोकें इक रात नेईं रक्खना। इन्ना चिर गै थुआढ़े शरीर दा मुल्ल ऐ, जिन्ना चिर बिच राम ऐ। जिस दिन राम ने थुआढ़े शरीर चों अपनी जोत खिच्ची लैनी ऐ, लोकें आखना, "जल्दी फूको, भुक्ख लग्गी।" ऐवें निं ठगोई जाओ, मत ठगो। राम नाम जपो, कृष्ण नाम जपो, ओह् थुआढ़ा ऐ, बाकी कुसै ने निं थुआढ़ा बनना। इन्ना चिर तुस परिवार गी शैल लग्गा दे ओ, रिश्तेदारें गी शैल लग्गा दे ओ, जिन्ना चिर दौड़ी दौड़ियै कमाइयै देआ दे ओ, जिन्ना चिर थुआड़ियां लत्तां चला दियां, जिस दिन लत्तें जवाब देई जाना, थुआड़े लाग्गे कुसै ने बौह्ना बी नेईं। पुच्छेओ जेह्ड़े रोगी लोक न, अज्ज ओह् किन्ने पछता दे। इस शरीर गी रोग लग्गने कोलू पैह्ले पैह्ले मालक दा भजन करी लैओ। इक दिन शरीर रोगी होई जाना। सज्जनो, इ'नें लोकें 2 दिन पता लैन औना, 2 दिन केले दे लफाफे लेआने, बाद च दिक्खेआ लम्मी बमारी ऐ ते कुसै ने लागै निं बौह्ना, मक्खियें दे सिवा। तां में आखा दा राम राम आखो, जल्दी आखो, पुन्न करो, दान करो। इक दान नहीं छोड़ना ते इक राम नहीं छोड़ना, बाकी सब धोखा। ओह् आदा कुछ लिखा दे। तां आखा दा, जिन्ना लेई तू पाप कमाउना, ते ओह् कित्थे गे न तेरे करदे। पैर पसार के भ्यां विच बेड़े, ओह् कड्डो कड्ढी न करदे। जिस तूंबे नाल देने गुड़ती, ते उसा दे नाल पानी। जेड़े आए न बंदेआ मेलो तेरे, ते ओह् आए न अज्ज मकानी। जेड़े तेरे बराती गे हे, उऐ तेरे मरने पर कट्ठे होआ दे। ओए ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इक रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। ताड़ी मारी। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तू होना, कल मिट्टी हेठां तू होना, कल मिट्टी हेठां तू होना, कल मिट्टी हेठां तू होना। अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तू होना, कल मिट्टी हेठां तू होना। बड़ा सुंदर आखे दा। ओ सज्जना, अज्ज तू मिट्टी दे उप्पर चला दा, कल मिट्टी ने तू अपने च मलाई जाना। एड्डे एड्डा घाऽ जमी जाना तेरे उप्पर। जिन्ने मर्जी सोहना शरीर होग, लोकें इक रात नहीं रखना। जिन्ना मर्जी करोड़पति बंदा होग, लोकें इक रात नहीं रखना। ऐवें धोखा होई जाना तेरे अंदर। रब दा नां जप, खु'ल्ला जप रब दा नां। जित्थे भी कथा लगदी है, उत्थे टुरिया कर परमात्मा दा भजन करने वास्ते। अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तू होना, कल मिट्टी हेठां तू होना, कल मिट्टी हेठां तू होना। अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तू होना, कल मिट्टी हेठां तू होना। जद पता है सामने टुर जाना, फिर कादे लेई रोना धोना, फिर कादे लेई रोना धोना। तैनू ढीकदियां कबरां बंदेआ हो, तैनू ढीकदियां कबरां बंदेआ। पैह्ले मिगी एह् गल्ल दस्सो कि कबरां इस पासे न जां इस पासे न? में उद्धर ही उंगल करां। पर केईं आखा दे, "भाई, भाई, राम राम।" मरना लग्गी गेदा साढ़े कन्नै, जिस दिन जम्मे उस दिन कोल मरना लग्गी गेदा। मरने दी त्यारी करो बस। मरने दी त्यारी, जिस बंदे ने अच्छे कर्म कीते दे न, रब दा भजन कीते दा, उसी मरने दा कोई डर नहीं होना। मरने दा डर उसी लगदा ऐ जिन्नै जिंदगी च ना अच्छे कर्म कीते दे, ना राम राम जपे दा। तैनू डीकदियां खबरां बंदेआ। जय हो। डीकदियां खबरां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना। शै ने आखर मिट जाना। इत्थे रहना रब दा नाम बंदेआ। ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ। हो, जय हो। ताड़ी मारिए। जय हो। हरि बोल। तूं मूंह च रब रब करना, कद दिल अंदरों भी करया कर, कद दिल अंदरों भी करया कर। तूं मूंह च रब रब करना, कद तुर अंदरों भी करया कर, कद तुर अंदरों भी करया कर। जो बाणी दे विच लिखया है, तूं अमल ओहदे ते करया कर, तूं अमल ओहदे ते करया कर। कुल तिन हत्थ तेरी थां बंदेआ, कुल तिन हत्थ तेरी थां बंदेआ। इक गल्ल दस्सो, इन्ने लोक पल्ली च नहीं जिन्ने लोक सुनसान घाट चली गे, बद्ध चली गे, पर कदे उत्थे लड़ाई होंदी दिक्खी? कदे कोई मुर्दा लड़दा दिक्खेआ उत्थे? मतलब, तुस दिक्खो, इस मौके 2025 चला दा, 1925 आह्ला बंदा थुआड़े च इक बी है। 1925 आह्ला बंदा इक बी है। अज्ज 2025 चला दा ऐ, 2125 जिसलै चढ़ना ते एह् बी केह्ड़े इक होई होए। जिन्ने इत्थे लोक न, एह्दे कोल बद्ध शमशान घाट चली गे, तिन हत्थ जगह च, लेकिन कोई लड़ाई नहीं। पर जींदे दुख, भुक्ख, बैर, विरोध, ईर्ष्या, नफरत, सड़ी गेदे लोक, कोला होई गे। रब दा भजन कर, रब दा भजन करने आह्ला सोहना बनी जंदा, बाहरा बी ते अंदरा बी। एह् जेह्ड़ी बाहर दी सुंदरता ना, एह् दुनिया ने दिक्खनी ऐ, पर अंदर दी सुंदरता राम ने दिक्खनी। अंदरा शैल होऐ। तूं मूंह च रब रब करना, कद दिल अंदरों भी करया कर, कद दिल अंदरों भी करया कर, कद तुर अंदरों भी करया कर, कद दिल अंदरों भी करया कर। जो बाणी दे विच लिखया है, तूं अमल ओहदे ते करया कर, तूं अमल ओहदे ते करया कर। कुल तिन हत्थ तेरी थां बंदेआ, कुल तिन हत्थ तेरी थां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इत्थे रहना रब दा नाम बंदेआ। ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ। ओ, जय हो। हरि बोल। श्री राधे। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जेह्ड़े फुल्ल सवेरे खिड़दे न, ओह् शामां नूं मुरझा जांदे ओ। शामां नूं मुरझा जांदे। जेह्ड़े फुल्ल सवेरे खिड़दे न, ओह् शामां नूं मुरझा जांदे ओ। शामां नूं मुरझा जांदे। तेरे झूठे वादे वैदे न, ओह् पल विच मार मुका जाने ओ। पल विच होश मुका जांदे ओ। ओ मैनू मार मुका बंदेआ, ओ मैनू मार मुका बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नाम बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। भामें शेर दी मंजल पौनी आ ते लग जा गुरां दी तू शरणी ओ। लग जा गुरां दी तू शरणी। तेरे रोग शोक सब मिटणगे, मिट जाएगी करनी भरनी, मिट जाएगी करनी भरनी। तैनू डीकदियां कबरां बंदेआ, तैनू डीकदियां कबरां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, ने आखर मिट जाना। इत्थै रैह्ना रब दा नाम बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। बोलो शंकर भगवान की जय। चार भ्रा बर्फा दे विच दबोई गे। पंजवीं द्रौपदी स्वर्ग नहीं पुज्जी सके जींदे। रेही गेआ कल्ला कौन? धर्मराज युधिष्ठिर। ईमानदार बंदा, हानेस्ट बंदा। ईमानदार बंदे दी अग्गें बड़ी टौह्र होंदी, अग्गें बड़ी इज्जत होंदी। धर्मराज युधिष्ठिर जिसलै जा दे हे ना, कल्ला रेही गेआ। जिसलै इ'यां पिच्छें दिक्खेआ ते इक कन्नै काला कुत्ता चला दा। काला कुत्ता कन्नै कन्नै चला दा। दिक्खो युधिष्ठिर कि'यां रेहा, केह्ड़े लोक जंदे स्वर्ग। जिसलै युधिष्ठिर दी नजर कुत्ते उप्पर पेई ते दिक्खेआ कुत्ते दी पिट्ठी बिच एड्डा मुंग होए दा, कीड़े चला दे। एड्डा मुंग होए दा ते कीड़े सर सर करा दे। ओह् कुत्ता नहीं, ओह् भगवान, ओह् धर्मराज परीक्षा लै। धर्मराज युधिष्ठिर दी नजर जिसलै कुत्ते उप्पर पेई, सोचा दा कुत्ते गी दर्द होआ दी, कीड़े सर-सर करा दे न, पीड़ होआ दी होनी। जेह्ड़ा बंदा दूए दी पीड़ दूर करने दी कोशिश करे, एह्दे कोला बड्डा पुन्न कोई। जेह्ड़ा बंदा कुसा रोंदे दे अत्थरू पूंझे, भगवान आखदा, ओह्दे में जिंदगी च कदें बगन गै निं दिंदा। ते जेह्ड़ा कुसा गी रोआंदा, ओह्दे में अत्थरू सुक्कन गै निं दिंदा भगवान। तुस बी कुसा दे अत्थरू पूंझी ओड़ो, एह्दे कोला बड्डा पूजा कोई निं, पुन्न। एह् निं कि तुस सारी दिन धूफ फड़ी रक्खो ते केइयें दे ढिड्ड फूकी ओड़ो, ओह् कैह्दा धूफ ऐ? एह् पूजा निं। धर्मराज युधिष्ठिर ने दिक्खेआ कुत्ते गी पीड़ होआ दी ऐ, दर्द होआ दी ऐ, मी एह्दे कीड़े कड्ढी ओड़ां पिट्ठी च। धर्मराज ने कुत्ते दी पिट्ठी चों कीड़ा कड्ढेआ ते जि'यां ख'ल्ल सोड़ेआ ना बर्फा पर, ओह् कीड़ा मरी गेआ, तड़फी तड़फी। धर्मराज ने सोचेआ, एह् ते पाप होई गेआ। कुत्ते दी पिट्ठी चों कीड़े बी कड्ढने न ते ख'ल्ल सोड़दा ते बर्फा पर मरी जंदे न। धर्मराज युधिष्ठिर ने सोचेआ, कुत्ते गी बी बचाना ऐ ते कीड़े गी बी बचाना ऐ। कीड़े च बी राम लब्भन लगी पेआ, कुत्ते च बी राम लब्भन लगी पेआ। एह् लोक होंदे स्वर्ग जाने, जि'नेंगी सारें च राम लब्भे, सारें कन्नै जेह्ड़े प्यार करदे। धर्मराज युधिष्ठिर ने केह् कीता? सुरी लेई ते अपने पट्टा च ओड्डा सराख कीता, जिड्डा सराख कुत्ते दी पिट्ठी च। अपने पट्टा इन्ना इन्ना मास कट्टेआ, बर्फ ते है, ते कुत्ता ते है गै, भगवान परीक्षा लै दा। ते धर्मराज युधिष्ठिर ने अपने पट्टा च मुग्ग कीता ते कुत्ते दी पिट्ठी चों कीड़े कड्ढी कड्ढियै ते अपने पट्टा च रखदा ऐ। किन्नी दया महाराज जी। ते दया ही धर्म का मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया ना छोड़िए जब तक घट में प्राण। जिस बंदे अंदर दया ही नहीं कुसा प्राणी दे प्रति, ओह् बंदा थोड़े, ओह् ते जानवर। कुत्ते दे कीड़े कड्ढी कड्ढी अपने पट्टा च रखदा जा दा। कीड़े बी नहीं मरन ते कुत्ता बी नहीं मरे। जिसलै कुत्ते दे कीड़े कड्ढियै अपने पट्टा च रखा दा हा, उस कुत्ते दे विचों भगवान मुरली आह्ला प्रकट होई गेआ। बोलो बंसी आह्ले भगवान। भगवान प्रकट होई गेआ। भगवान ने आखेआ, "वाह धर्मराज वाह, तेरे जैसा सत्यवादी बंदा कुत्थै दुनिया च लब्भना ही नहीं। तेरे जे लोक जींदे स्वर्ग आई जंदे, तेरे जे बंदे जींदे स्वर्ग आई जंदे, जि'नें कीड़े च भी राम लब्भे, कुत्ते च भी राम लब्भे, मनुक्खे च भी राम लब्भे।" सिया राम मैं सब जग जानू ते करूं प्रणाम जोर जुग आनू। श्री राम जय राम जय जय राम श्री राम। जय राम जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम जय जय। राम राम जरूर आखो। राम राम आखदे कदे कंजूसपुना नहीं करना। शंकर बाबा भी आखा दे ने, राम राम जेह्ड़ा आखदा उसी मैं भी प्रणाम करूंगा। तो महाराज जी, भगवान ने आख्या, धर्मराज युधिष्ठिर जिंदा स्वर्ग, जिंदा स्वर्ग, बाकी कोई नहीं पुज्जे। कैली? इन्ना ईमानदार, निष्ठ और दयालु बंदा, कोई लोभ लालच। एड्डा बड्डा राज भी छोड़ी ओड़ेआ इक सकैंट दे विच। ओह् राज देइयै परीक्षित पोतरे अपने पिच्छे मुड़ियै नहीं दिक्खेआ। ते पोतरे ने भी सोचेआ कि मेरे बाबे जेह्ड़े हे ना, ओह् खानदानी, ते मी कोई ऐसा कर्म नहीं करां जेह्ड़े मेरे बाबे पड़दादे गी कोई कलंक लग्गे। जिसलै कोई पुत्तर अच्छा कम्म करदा ते पितर जेह्ड़े खुश होंदे, खुश होंदे। शुक्र ऐ साढ़े वंश बिच इ'यै जेहा कोई पुत्तर जम्मे। ते जे पुत्तर कोई नलायक कम्म करे, गलत कम्म करे, ते पितर बी ताना मारी मारियै रोंदे कि कुत्थूं तूं नलायक जम्मेआ साढ़े घर। महाराज जी, परीक्षित ने बड़ा सुंदर राज कीता। बाबे कोलों बी सोह्ना। एह् परीक्षित दी कथा ऐ जेह्ड़ी भागवत कथा। बड़ा सुंदर राज कीता। 45 साल जिसलै परीक्षित दी उम्र होई, 16 सालें दा हा ते राजा बनी गेआ। साधु ब्राह्मण दी बड़ी सेवा करनी, बड़े यज्ञ करने, बड़ी पूजा करनी। इक दिन राजा परीक्षित इ'यां कुतै सैर करदा करदा जंगलें च टुरी गेआ। रथ कड्ढेआ, बड़ा सोह्ना मुकट रक्खेआ सुन्ने दा सिरा पर। सैर करदा करदा जिसलै जंगलें च गेआ ते उत्थै केह् दिक्खेआ? इक काला जेहा बंदा, कुंडियां कुंडियां मुच्छां, इ'यां डरौना जेहा बंदा, ते ओह् गवा गी लत्तां मारा दा। ढग्गे दे त्रै पैर गै भन्नी बैठे दा। इक पैरा पर ढग्गा चला दा ते फिर उसी मारा दा। कोई दया नेईं। ते गवा दी, गौ बी रोआ दी ते ढग्गा बी रोआ दा। राजा दिक्खा दा, राजा परीक्षित दिक्खा दा। ते गौ ते ढग्गा इ'यां बोला दे जि'यां मनुक्ख बोलदे। गौ माता पुछदी कि ढग्गेआ, तेरियां लत्तां कु'न भन्नी? ते ढग्गा आखदा, जेह्ड़ा पिच्छे ऐ, इन्न भन्नी। ते ढग्गा गौ माता गी पुछदा कि तूं की रोआ दी? दोए गल्लां करा दे हे। ते गौ आखा दी, मैं इस करियै रोआ दी कि मेरे उप्पर कोई बी पुन्न निं होआ, सड़े पाप, सड़े पाप। ते जिसलै मेरे उप्पर यज्ञ बंद होई जान, पूजा बंद होई जाए, कथा बंद होई जान, सत्संग बंद होई जान, दया धर्म बंद होई जाए, ते फिर मी रोनी। ओह् गौ कु'न? धरती माता। ते ओह् ढग्गा कु'न? धर्म। राजा परीक्षित चोरी चोरी गल्लां सुना दा हा। राजा परीक्षित ने सोचेआ, एह् गवा दे रूप च बी कोई देवी देवता ऐ ते ढग्गे दे रूप च बी कोई देवता ऐ। बोला दे मनुक्खें आंगर, रूप इ'नें ढग्गे दा ते गवा दा बनाया। ते पिच्छे जेह्ड़ा ओह् पापी ही, ओह् लत्तां मारा दा उ'नें। राजे परीक्षित ने ललकारेआ, सावधान कीता, "ओ मूर्खा, एह् राजे परीक्षित दा राज ऐ, एह् पांडवें दा राज ऐ, एह् भारत देश ऐ। इस भारत देश विच गौ ब्राह्मण दी पूजा कीती जंदी, ते तूं मूर्खा गवा गी लत्तां मारा दा। कौन ऐ तूं? परिचय दे अपना।" उस्सै मौके राजे परीक्षित ने तलवार कड्ढी लेई। "अपना परिचय दे कि तू कौन ऐ, इस गवा गी मारा दा ते ढग्गे गी मारा दा।" गवा दी ते ढग्गे दी, साढ़े सनातन धर्म च गवा गी धरती आखेआ, ढग्गे गी धर्म आखेआ। ओह् बी मेरे राज विच, राजे परीक्षित दे राज च, जित्थै गौ दी पूजा कीती जंदी, ब्राह्मण दी पूजा कीती जंदी, साधु संतें दी पूजा कीती जंदी। "अपना परिचय दे, नेईं ते मैं भारत देश दा राजा परीक्षित आं।" जिसलै तलवार कड्ढी ना, ते कलयुग इ'यां कंबन लगी पेआ। ओह् जेह्ड़ा लत्तां मारा दा हा, ओह् कौन हा? कलयुग। भगवान गी 30 साल होए हे गेदे, ते कलयुग आई गेदा। राजे परीक्षित ने पुच्छेआ, "पैह्ले तिन्ने जने मिगी अपना परिचय देओ, कौन ओ तुस?" जेह्ड़ा लत्तां मारा दा, आखदा, "महाराज जी, मैं कलयुग आं, मेरा सुभाऽ, मेरे राज विच गौ ब्राह्मण दी बेकदरी होनी, साधु संतें दी बेकदरी होनी। मेरा सुभाऽ इ'यै जेहा, मेरे राज च हाहाकार मचनी ऐ। भ्रा भ्रा दा दुश्मन बनी जाना, प्यो पुत्तरा दा दुश्मन बनी जाना, मेरा राज गै इ'यै जेहा। मिगी भगवान ने भेजेआ। अच्छा, ते उस गौ गी पुच्छेआ, "तूं कौन ऐ?" उन्नै आखेआ, "में धरती माता।" ढग्गे गी पुच्छेआ, "तूं कौन ऐ?" उन्नै आखेआ, "में धर्म आं।" राजे परीक्षित गी सना दा कि धर्म आखा दा कि सतयुग च मेरे चार पैर न, दया, तप, पवित्रता और दान। पर एह् घोर कलयुग आया। इस मौके ना कुसा दे अंदर दया रेही, इक पैर टुट्टी गेआ मेरा, ना कुसा कोल तपस्या रेही, दूआ पैर भी टुट्टी गेआ। अजकल कोई भगवान लेई तपस्या करा दा? जे कोई तपस्या भी करा दा, ते ओह् रिद्धियां सिद्धियां कट्ठियां करने गी करा, भूत कट्ठे करने गी, ते भी भूत सिद्ध करने। कोई भगवान लेई बैठा कोई घड़ी? दियाली आह्ले दिन खरे शमशान घाट जाइयै बेही जान उत्थै, भूत कट्ठे करने गी, पर भगवान लेई कोई नहीं बौंह्दा। तो उस्सा समें तप भी गया। कलयुग च तपस्वी भी कोई नहीं लब्भना, हर बंदा कोई भोगी बलासी लब्भना, तपस्वी कोई नहीं लब्भना कलयुग च। दूआ पैर भी गया। दया कुसै दे अंदर नहीं होनी, हर बंदा अपना ढिड्ड भरने आह्ला होना। केह् मजाल ऐ कि इक कुल्फी चूपा दे आं ते दूए गी कुतै लेई देचै, ना, खरे उसी चंगाई चंगाइयै चूपचै। इ'यै जेह् कलयुगी लोक न। आइसक्रीम खा दे आं ते जानी जानियै अगले गी चंगाई चंगाई खा। केईं ते इन्ने पापी न, रजाई दे अंदर मूंह कट्टियै खाई ओड़दे सैल च, दूए गी निं देने। ते जेह्ड़ा बंडियै खंदा, ओह् कदें गरीब निं होंदा, ते जेह्ड़ा चोरी खंदा, ओह् कदें अमीर निं होंदा। भगवान ने बंडियै खाद्धी, द्वारकाधीश बनी। सुदामा ने चोरी खाद्धी ते दलिद्दर बनी। तुस भी कदें चोरी चीज निं खानी, बंडियै खानी। सैल चीज होवे ते बंडियै खानी, चंगाई चंगाइयै। तो मैं सना दा हा, उस्सा समें तीसरा आई दया, तप, सोच। सोच होंदी पवित्र, पवित्रता भी खत्म कलयुग च। ना कोई अंदरा पवित्र रेहा ते ना कोई बाहरा पवित्र रेहा। परसों भी कथा करियै हिमाचल चों आवा दा ते पठानकोट रुकेआ। इक बुड्ढी आखा दी, "महाराज जी।" महा, "केह् करदा मुड़ा तेरा, पोतरा?" आखन लगी, "डाक्टर बना दा। पर महाराज जी, इक कमी ऐ ओह्दे च।" महा, "केह्?" आखन लगी, "7-7 दिन न्हौंदा निं। अजकल ञ्याणे न्हौंदे गै निं महाराज।" आखा दी, "बस इ'यां कपड़े पाने, उप्पर फुहारा मारना, सैंट इ'यां सुट्टना ते बस चली। न्हौना गै बंद करी गेई कुड़ी।" कि'यै नेह् पापी लोक होई गे। 7-7 दिन ञ्याणे न्हौआ दे गै निं, सिर्फ सैंट सुट्टा दे अपने उप्पर, इ'यां परफ्यूम मारदे, हां बस। दस्सो, इ'यै नेह् लोक ते पापी आवा दे, इं'दे कोल देवते सप्पना कि नेईं सप्पना? जि'नें न्हौना गै नेईं, इं'दे कोल देवते कि'यां औन? देवते बी सपदे जा दे। मूर्तियां बी मंदरें च रोआ दियां, न्हौना गै बंद करा दे लोक। उप्परा टौह्र इं'दी दिक्खो, आ उप्परा बड़ी टौह्र ते अंदरा गुआले। केह् फायदा उस टौह्रा दा? क्योंकि देवता पूजा, देवता दी करने दा बंदा न्हाते बगैर ते बंदा मंदर च प्रवेश नहीं करी सकदा। बाथरूम गया, हत्थ पैर नहीं धोवो ते बंदा ते मतलब पूजा दा अधिकारी गै नहीं। सोच भी खत्म होई, त्रीया पैर भी टुट्टी गेआ मेरा। ढग्गा आखा, सोच होंदी पवित्र, ना बंदा अंदरा पवित्र, ना बंदा बाहरा पवित्र। आखदे जेह्ड़ा कपड़े पाइयै बंदा राती सौवे, साढ़े पुराने च लिखे दा शास्त्रें च, जेह्ड़ा कपड़े पाइयै बंदा राती सुत्ते दा ऐ, ओह् कपड़े कन्नै बंदा पूजा नहीं करी सकदा। उस कपड़े कन्नै कीती दी पूजा जेह्ड़ी, ओह् देवी देवते कबूल नहीं करदे। ओह् कपड़े मुर्दे दे समान, जिन्ने मुर्दे कन्नै सोइयै बंदे गी न्हौने पौंदा सने कपड़े, इ'यां जेह्ड़े राती कपड़े पाइयै बंदा सौंदा, अगर ओह् कपड़े पाइयै मंदर जंदा ते उल्टा पाप करदा, ओह् पुन्न नहीं करदा। उसी पूजा करने दा अधिकार नहीं है। ऐवें पैह्ले गिद्दियां होंदियां हियां, चादर गै होंदी ही सिर्फ रुट्टी बनाने आह्ली। तां ते बुद्धि भ्रिष्ट होई गेई। हर बंदे दी बुद्धि भ्रिष्ट होंदी जा। ओह्दा कारण केह् ऐ? सोच खत्म, पवित्रता खत्म। धर्म बोला दा, मेरा त्रिया पैर भी भन्नी ओड़ेआ। सोच, कलयुग च पवित्रता रौह्नी। ते देवतें कि'यां इं'दे लाग्गे औना महाराज? बाथरूम जा दे न, ना हत्थ धोआ दे, ना पैर धोआ दे, जाइयै पूजा च बवा दे। पूजा करा दे, पूजा राक्षसें गी प्राप्त होआ दी, देवी देवतें गी नहीं प्राप्त होआ दी। जे तुसें धोते दा कपड़ा नेईं लाए दा पूजा करा दे ओ, ते थुआड़ी पूजा कोई देवतें गी नहीं पुज्जा, राक्षस निंगली ओड़ा दे पूजा। ओह् राजे बलि गी पूजा प्राप्त होआ दी ऐ, देवतें गी नहीं पूजा। देवतें गी उ'नें लोकें दी पूजा पुजदी जेह्ड़े सैल अंदरा बाहरा पवित्र होइयै देवता बनियै पूजा च बौह्न। उ'ऐ झूठे झूठे स्वाहा स्वाहा, ओह् राक्षस खाई ओड़ा दे थुआड़ी आहुति, देवतें कोल नहीं पुज्जा दी ऐ। राक्षसें गी बलवान नहीं करो, देवतें गी बलवान करो। पैह्ले हवन च बौह्ना, बिल्कुल शुद्ध होइयै, पवित्र होइयै बौह्ना अंदरा बाहरा, फिर जाइयै आहुति देवते लैंदे न। तो मी सना दा हा, त्रिया पैर भी टुट्टी गेआ मेरा, तपस्या खत्म होई गेई, सोच पवित्रता खत्म होई गेई, दया खत्म होई गेई, कुसा अंदर दया नहीं है। त्रै लत्तां मेरियां भन्नी ओड़ियां इ'नें कलयुग। इक लत्त मेरी बची, जेह्दे उप्पर मैं खड़ा हां। धर्म बोलेआ राजे अग्गे, ओह् लत्त ऐ दान। हां, दान करा दे न। कलयुग दे विच पर दान भी जेह्ड़ा करा दे, ओह् भी टौरा दे। अपने कल्याण लेई कोई नहीं दान करा। तिन्न किस्म दे दान होंदे, सात्विक दान, राजस दान, तामसिक दान। सात्विक दान उसी आखदे, ओह् दान भगवान कबूल करदा, देवी देवता कबूल करदे। जेह्ड़ा दान करो ते कुसा कन्नै भौंको नेईं, कुसा गी सनाओ नेईं कि मैं सतवाह् च 500 रपेआ दित्ता। पुन्न गी खट्टना, पुन्न गी सपालना, जिन्ना पुन्न गी सपालगो, इन्ने पुन्न थुआड़े कट्ठे होङन। उसी सात्विक दान आखदे, जेह्ड़ा दान करियै अपने आप गी सपाली लैंदा। ओह् दान भगवान तक पुजदा ऐ। एह् होई गेआ सात्विक दान। इक राजस दान, 500 रपेआ देना, शास्त्री जी, मैक च बोलो कि 500 रपेआ दित्ता। ओह् उत्थै खत्म, बोलेआ जिसलै ते ओह् खत्म होई जंदा। ओह् दान उसलै गै खत्म होई गेआ जिसलै बोली ओड़े। इसी राजस दान आखदे। अपनी मशहूरी लेई, अपने मान सम्मान लेई दान करना, एह् राजस दान होंदा। एह् दान उसलै खत्म होई जंदा जिसलै बंदा बोली ओड़दा, "भई एह् मी दित्ता ऐ।" एह् निं भुल्ल जंदा रब दे घर। त्रीया आई गेआ तमोगुणी दान, तामसिक दान। हेरा फेरी करियै, बेईमानी करियै, धोखे करियै, ठग्गियां बुच्चियां करियै दान देना, ओह् दान ते कुसा, मैं सना दा हा कि तुगी खत्म गै करी ओड़ङ। जे तेरे राह च एह् कुछ होना ऐ ते मैं तुगी हुने मारी ओड़ङ। कलयुग चलाक बड़ा हा, कलयुग ने फटोफट राजे परीक्षित दे पैर फड़ी ले, पैर फड़ी ले। आखन लगा, "राजा, मिगी मारेआ नेईं, तेरे बाबे पड़दादे जेह्ड़े हे बड़े दानी हे, उ'ऐ चाढ़ेआ।" तरीफ कीती ते राजा ठंडा होई गेआ। तरीफ बंदे गी थल्ले करी ओड़दी। हून एह् तुसें आखना, "बड़े चंगे ओ तुस, वाह, वाह, बड़े चंगे।" फिर तुसें इ'यां पसोई पसोई पाओ। जां गलत गल्ल ऐ? महाराज जी, जिसलै राजे दी तरीफ कीती कलयुग, कलयुग चलाक हा ते राजा भोला हा। कलयुग ने सोचेआ, एह्दे कन्नै लड़ियै ते बारा खंदी नहीं, क्योंकि पांडवें दा पोतरा, भगवान कृष्ण दी कृपा एह्दे उप्पर, भगवान ने इसी गर्भ विच बचाया, इसी मरे दे गी भगवान ने जिंदा कीते दा मां दे गर्भ च। परीक्षित जेह्ड़ा, एह् ते अश्वत्थामा ने गर्भ विच गै मारी ओड़े दा, इसी ते मुरली आह्ले ने जिंदा कीता। एह्दे उप्पर इक ते मुरली आह्ले दी किरपा, ते दूआ पांडवें दा पोतरा, लड़ियै एह्दे कन्नै बारा नहीं खानी, लड़ियै एह्दे कन्नै बारा नहीं खानी। टैंट लाने चाहिदे हे इस पासै, लाई ओड़े उस पासै। टैंट इद्धर लगदे ते धुप्प जेह्ड़ी छां इद्धर ही होनी। ते जानियै थुआड़े उप्पर लाए दे, तुस धुप्पा बवो। तो मैं सना दा, जि'यां हून में कथा करा दा ना उत्थै, एह् पंजाब च, मकेनिये दे कोल, हाजीपुर साहिब। ते इक मां आखन लगी, "शास्त्री जी, बड़ा मजा आंदा, बड़ा मजा।" में आखेआ, "कथा दा?" आखन लगी, "ना, कथा ते में सुनदी गै नहीं।" ते मां बौंह्दी तूं सारे कोला पैह्लें आई। कुर्सी पर ओह् बी बौंह्दी, ते फिर मजा कैह्दा औंदा? आखन लगी, "मां, भजनें दा ना, भजन बी नहीं सुनदी।" ते में आखेआ, "मजा कैह्दा औंदा?" आखन लगी, "सौने दा बड़ा औंदा।" जि'यां तूं कथा शुरू करना, में उल्लै गै चढ़ी जंदी। 2 घैंटे में सुत्ती दी रौह्नी आं घर, घर मिगी अत्तरें दी टिक्की कन्नै बी नींदर निं। ते तेरी कथा होंदी, फट सेई जंदी। में आखेआ, "एह् बी खरा, चलो, तुगी नींदर ते पेई गेई। एह् दिन ऐ नींदरा।" तो मैं उस समय सना दा हा कि राजे परीक्षित ने उसलै आखेआ, "कलयुग, सावधान होई जा, तू मेरे भारत देश चों बाहर होई जा, भारत देश छोड़ियै अमरीका चली जा, इंग्लैंड चली जा, बाहरले मुल्खें च चली जा, लेकिन तुगी मैं भारत देश च भी रौह्न देंग, क्योंकि भारत देश ऋषियें मुनियें दी धरती ऐ, इत्थै लोक पूजा पाठ करने आह्ले न, इत्थै लोक दान पुन्न करने आह्ले न। मैं तुगी भारत देश च नहीं रौह्न देना, बाहरले मुल्खें च उठी जा। मेरे भारत देश दे लोक ना शराब पींदे, ना मांस खंदे, ना जुआ खेलदे, एह् ते भजन च लग्गे दे रौंह्दे न।" कलयुग ने सोचेआ, "गल्ल ते स्हेई ऐ महाराज, पर इक गल्ल ऐ, तेरे बाबे बड़े दानी न, ओह् ते घर आए दे बंदे गी खाल्ली नहीं जान दिंदे, ते तूं इन्ना क्रोधी कुत्थूं पैदा होई गेआ? तेरे बाबे बड़े दानी ही।" जिसलै कलयुग ने तारीफ कीती ना, ते राजे को भी खोई गेआ, "यार, जे मेरे बाबे दानी ही, ते मंगो जो कुछ मेरे कोल मंगना है।" लोरे च आई गेआ, तां आखदे लोक लोरे च नहीं बोलदे। "मंग जो कुछ मंगना ही।" जिसलै उन्नै आखेआ, "मंग जो कुछ मंगना ही," उन्नै आखेआ, "महाराज जी, एड्डा बड्डा भारत देश ऐ, ते मिगी भी थोड़ी जेही रौह्ने दी जगह देओ, कोई इंच हारी जगह मिगी भी देई ओड़ो रौह्ने गी। सारी धरती पर तेरा राज ऐ, तेरे बाबे बड़े दानी ही।" ते राजे को खोई गेआ, "ठीक ऐ, जे तू फिर रौह्ना ना, ते इक कम्म कर कि जेह्ड़े लोक शराबां पीन, उं'दे घरै तू रौह्।" राजा आखा दा, "मेरे देश च कोई शराब पींदा नहीं, एह् भारत देश ऐ, एह् लोक पूजा पाठी न, शराब ते अमरीका च पींदे, इंग्लैंड च पींदे, इत्थै ते पींदा कोई, ते रौह् ना उत्थै।" पर केह् पता कि कलयुग च घर घर च बोतलां लग्गी जानियां। उन्नै आखेआ, "जे शराबियें दे घरें तू रौह्।" उन्नै आखेआ राजे ने, जिसलै उन्नै जगह मंगी ते उन्नै आखेआ, "शराब पीने आह्ले दे घरें तेरा बास।" राजे गी नहीं पता कि कलयुग च हर बंदा शराब पीने आह्ला होई जाना। जिस दिन शराब थुआड़े घर आंदी है, उस दिन कलयुग थुआड़ी ड्यूटी लग्गी है। और जित्थै कलयुग, उत्थै कदें शांति नहीं, उत्थै कदें सुख नहीं। शराबी बंदे कोल पैसा होई सकदा है, शराबी बंदे दे घर शांति नहीं होई सकदी। उन्नै आखेआ, "शराबियें दे घरें तेरा बास।" ते राजा आखन लगा, "उत्थै शराब पींदा कौन?" "महाराज जी, बड़ा बड्डा परिवार ऐ, इक जगह होर देई ओड़ो।" तां क्यों? उन्नै आखेआ, "जा फिर जुआरियें दे घरें बी तेरा बास, जेह्ड़े जुआ खेलदे न, उत्थै बी तू रौह्।" राजा सोचा दा, "इत्थै कु'न जुआ खेला दा?" पर एह् थोड़े पता कि ग्रुपें दी ग्रुप, इन्ने कथा च निं लोक होने जिन्ने जुए च बैठे दे। जुआरियें दे घरें दूर रहो। जिस दिन बंदा जुआ खेलदा, उस दिन कलयुग ओह्दे कन्नै घर आई जंदा। तुस करो गै निं एह्कड़े कम्म ते कलयुग कि'यां सताग तुसें? कलयुग ने उसी सताना जित्थै राजे ने उसी रौह्ने लेई वचन दित्ता ऐ। "महाराज जी, इक जगह होर देई ओड़ो।" तां केह् होंदा? कलयुग चलाक हा ते राजा लगा दान करन, लगा दान करन। ओह् बी दान निं करना जेह्दे कन्नै दुखी होई जाओ। ओह् नारा दान करना जेह्दे कन्नै अपना मन ठंडा र'वै। दान देइयै झुरदे रेह्, झुरदे रेह्, जां दान करियै ते घर पाई ओड़ी कला, ओह् कैह्दा दान? उन्नै आखेआ, "त्री जगह।" उन्नै आखेआ, "जा, त्री जगह झगड़े दी जमीना विच तेरा बास।" जि'नें जगहें दे मुकद्दमे लग्गे दे हो, जेह्ड़े जगहें दे झगड़े दियां जमीनां, उत्थै तेरा बास। दिक्खो, जित्थै जित्थै शराबियें दे घरें लड़ाई होनी होनी, जित्थै कलयुग, उत्थै कला होनी होनी, जुआरियें दे घरें कला पौनी पौनी। गंदियां जगह न, झगड़े दी जमीन जित्थै होग, उत्थै गोली चलनी चलनी। कलयुग रौंह्दा। "महाराज जी, इक जगह होर देई ओड़ो।" तां केह्? उन्नै आखेआ, "जेह्ड़े लोक अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री पिच्छे फिरन, उत्थै बी तेरा बास होना। ते जेह्ड़ा बंदा अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री पिच्छे फिरदा ऐ, सज्जनो, उत्थै बी कला कलेश रौह्ना गै रौह्ना ऐ, उत्थै शांति होई गै निं सकदी। उत्थै बी आत्म हत्या कुसै दी ते कुसै दी होनी।" एह् गंदियां जगह न सारी। कलयुग रौंह्दा इ'नें जगहें च। आखन लगा, "राजा, चार जगह तूं दित्तियां ते चारे गंदियां। राजा, इक जगह मी हून तेरे कोल मंगनी, पर शैल, साफ सुथरी।" आखन लगा, "मंगी लै।" उन्नै आखेआ, "उस धन विच बी मेरा वास होवे, जेह्ड़ा धन बंदा कट्ठा करदा रौंह्दा, कट्ठा करदा रौंह्दा ते अच्छे कम्मां च नेईं लांदा, उस पैसे च बी कलयुग वास करदा।" जेह्ड़े लोक धन कट्ठा करी करी, करी करी रक्खी जा दे, कोई पुन्न निं करा दे, कोई दान निं करा दे, कोई तीर्थ निं करा दे, ओह् धन बी घरा च कला पाई ओड़दा। चोरी दे सुन्ने विच मेरा वास होऐ। जिसलै आखेआ ना, चोरी दे सुन्ने च मेरा वास होऐ, ते ओह् जेह्ड़ा राजे दा मुकुट हा ना, ओह् चोरी दा, दो नंबर दा। ओह् दो नंबर दा कि'यां? कलयुग ने सोचेआ, पैह्ले राजे दी बुद्धि भ्रिष्ट करो, जिन्ना चिर एह् जींदा रेहा, इन्ना चिर मी इस भारत देश च निं आई सकदा। इसी मारो ते फिर मेरा राज होई जाना। एह् राजा बड़ा अच्छा ऐ। हून राजे ने जेह्ड़ा सिरा पर मुकुट रक्खे दा हा ना, ओह् दो नंबर दी कमाई। जरासंध दा मुकुट। जरासंध कौन हा? कंस दा सौह्रा। बड़ा पापी राजा हा। उन्न हजारां राजे जेला च बंद कीते दे हे ते उं'दा सुन्ना खोहियै ते मुकुट बनाए दा। ज्हारां राजें कोलू सुन्ना खोही खोहियै ना उ'नेंगी जेला च बंद करदा हा, उस सुन्ने दा मुकुट पलाइयै फिरदा हा। जिसलै भीमसेन ने जरासंध गी मारेआ ते उसी मुकुट बड़ा शैल लग्गा। ओह् मुकुट लेइयै कुतै भीमसेन घर आई गेआ ते संदूखा च रक्खे दा कुतै। तां बंदे लोक आखदे, कुसै दा कपड़ा बी नेईं, पापी बंदे। ओह्दे पाप बंदे दे अंदर आई। ओह् मुकुट जेह्ड़ा सिरा पर रक्खे दा, ओह् संदूखा च रक्खे दा, ओह् राजे ने, परीक्षित ने इक दिन दिक्खेआ, मेरे बाबे केह् केह् कट्ठा कीते दा ऐ। जिसलै खजाना चैक कीता, प्यारा कोई दस्सी जा ठिकाना। शंकर भगवान की जय। मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ने सांवल शाह, जित्थे रैंह्दे ने सांवल शाह, जित्थे रैंह्दे ने बेपरवाह, जित्थे रैंह्दे ने बेपरवाह। ओ मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। हरि बोल, हरि बोल। ओ जित्थे यमुना पई ठाठां मारदी, ओ जित्थे यमुना पई ठाठां मारदी, ओ जित्थे यमुना पई ठाठां मारदी, ओ जित्थे यमुना पई ठाठां मारदी। ओ तू भी रज रज गोते ला, रज रज गोते ला, ओ मना रज रज चुंबियां ला, मना रज रज चुंबियां ला। मना चल वृंदावन चलिए, चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ जित्थे बसदे ने श्याम प्यारे, जित्थे बसदे ने श्याम प्यारे, जित्थे बसदे ने सांवल शाह, जित्थे बसदे ने सांवल शाह। मना चल, मना चल, चल, चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए। श्री राधे, हरि बोल। ओ जित्थे मस्त मलंग पे झूमदे, ओ जित्थे मस्त मलंग पे झूमदे, ओ जित्थे मस्त मलंग पे झूमदे, जित्थे मस्त मलंग पे झूमदे। मेरे मन नूं भी चढ़ेआ चाऽ, मेरे मन नूं भी चढ़ेआ चाऽ, ओ मना जाके गोते लगा, मना जाके गोते लगा, ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। ओ जित्थे ना कोई माई ना बापे, ओ जित्थे ना कोई माई ना बापे, ओ जित्थे ना कोई माई ना बापे, जित्थे ना कोई माई ना बापे, ओ जित्थे ना कोई भैन भरा, जित्थे ना कोई भैन भरा, जित्थे ना कोई भैन भरा, जित्थे ना कोई भैन भरा। ओ मना चल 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 वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए। श्री राधा हरि बोल। हरि बोल। ओ जिथे संत समाधियां लांदे, ओ जिथे संत समाधियां लांदे, जिथे संत समाधियां लांदे, ओ जिथे संत समाधियां लांदे, ते नाले जपदे किशोरी जी दा नाम, ओ नाले जपदे किशोरी जी दा नाम, ते नाले जपदे श्री राधा जी दा नाम, ओ नाले जपदे श्री राधा जी दा नाम। ओ मना चल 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 वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर श्री राधे। ओ जिथे सतगुरु सतसंग लांदे, जिथे परीक्षित, इन्ने वरदान कलयुग गी देई गे। जिल्ले राजे ने आखेआ ना, "जा, चोरी दे सुन्ने च तेरा वास होई जा," ते कलयुग उसदे मुगटा दे विच जाई लग्गा। ठग्गियां करियै, चोरियां करियै, लड़ाइयें चों ओह् सुन्ना कट्ठा कीते दा हा जरासंध ने। ओह्दा मुगट बना। कलयुग जि'यां मुगटा दे विच बैठा, राजे दी बुद्धि खराब होई। ओह् राजा जेह्ड़ा साधु ब्राह्मण दी पूजा करदा, साधु ब्राह्मण गी प्रणाम करदा, अज्ज राजा घरा गी वापस आवा दा, कलयुग सिरा च बेही गेदा, खोपड़ी खराब करी ओड़ी दी। इक ब्राह्मण, इक तपस्वी, जिसदा नां शमीक ऋषि, अक्खां बंद करियै ते परमात्मा दा भजन करा दे, राम राम जपा दे। उसी सुध बुध गै नेईं बावे। ओह्दा आश्रम जंगल च आया। राजा जिसलै गेआ, राजे ने दिक्खेआ कि बाबा कोई ढोंगी, पखंडी बाबा ऐ, एह् मेरे अल दिक्खियै अक्खां बंद करी बैठा। इसी निं पता कि एड्डा बड्डा राजा ऐ ते में कोई हार पां जां में कोई उसदी स्वागत करां। ओह् राजा जेह्ड़ा ब्राह्मणें दी पूजा करदा हा, अज्ज राजे गी ब्राह्मणें उप्परा गुस्सा चढ़न लगी, क्योंकि कलयुग प्रवेश करी गेआ। महाराज जी, उस्सै समें राजे ने गुस्से विच केह् कीता, इक मरे दा सप्प तीरा पर चाढ़ेआ ते बाबा समाधि लाइयै बैठे दा हा, चंगा पलिंगर ओह्दे गला च पाई ओड़ेआ। आपूं चली गेआ घरै। बाबे गी कोई होश नेईं। और ऋषियें दे निक्के निक्के बच्चे जेह्ड़े, ओह् स्नान करा दे हे। इक बच्चे ने आखेआ, "तेरे पिता दे गला च कोई सप्प पाई गेआ।" ओह् श्रृंगी ऋषि, 10 साल उम्र ब्राह्मण दी, संध्या करने आह्ला ब्राह्मण, पूजा पाठ करने आह्ला ब्राह्मण, जिसलै दिक्खेआ, रोंदा रोंदा आया, "मेरे पिता दे गला च सप्प, एह् राजा कौन होआ मेरे पिता दे गला च सप्प पाने आह्ला? अस राजे दा केह् खा दे आं? अस जंगलें च रौह्ने आं, वृक्षें दे फल खन्ने आं, राजा सानूं सजा देने आह्ला कौन होआ?" उस्सै मौके उस बच्चे ने तली पर जल लेआ ते सराप देई ओड़ेआ, "जा, अज्ज तू सत्तें दिनें सप्पें दा राजा तक्षक नाग तुगी डंग मारग ते तेरी मृत्यु होई जाग।" सराप लग्गी गेआ ब्राह्मण अपने राजे गी। राजा जि'यां घर गेआ ना, सिरा परा मुकट तुआरेआ ते दमाग कम्म करी आखेआ, "ओहो, मी ते ब्राह्मणें दे गले च सप्प पाई आया। जेह्ड़ा कम्म मेरे बाबे ने कीता, जेह्ड़ा कम्म मेरे पड़दादे ने कीता।" राजा परीक्षित आखा दा, "मेरी बुद्धि केह् होई? मेरे बाबें दे यज्ञ बिच 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आया।" जिसलै पांडवें यज्ञ कीता ना, किड्डा यज्ञ कीता हा कि 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आए। हर इक ब्राह्मण गी सुन्ने दी थाली च रुट्टी खलाई। ते जिस सुन्ने दी थाली च रुट्टी खानी, ओह् थाली ब्राह्मण। परीक्षित आखा दा, "मेरी बुद्धि नेईं।" ते इक ब्राह्मण बेचारा गरीबड़ा हा थोड़ा, जिसलै उन्नै दिक्खेआ सुन्ने दी थाली थ्होआ दी रुट्टी खाने कन्नै, ओह् बेचारा दूई बारी फिर बेही गेआ थाली वास्तै। पैह्ले रुट्टी खाद्धी ते सुन्ने दी थाली वास्तै दूई बारी फिर रुट्टी खान बेही गेआ। जिसलै पांडवें जाके दो थालियां होई। जिसलै खजाना चैक कीता राजे ने ते इक थाली सुन्ने दी घट्ट होआ दी। धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ, "चोर फड़ो, कौन ऐ? इक चोर पैदा होग ते केई चोर ओनू बनाई ओड़ने। एह् सुन्ने दी थाली खजाने च घट्ट होआ दी, कु'न चोरी करी गेआ? गल्ल थाली दी निं ऐ। जेह्ड़ा 12 करोड़ थालियां दान करा दा, इक थाली लेई उसी केह् फर्क पौंदा हा?" पर नेईं, उन्न आखेआ, "धर्मराज युधिष्ठिर दे राज च कोई चोर निं जम्मी जाओ। चैक करो थाली कु'न लेई गेआ।" जिसलै तलाशी होई ते इक ब्राह्मण दी धोती च दो थालियां निकलियां। ओह् बेचारा थोड़ा माड़ा। दो थालियां, कुतै दो बारी रुट्टी खान बेही गेदा। लालच ते आई गै जंदा ना। जिसलै थाली ब्राह्मण ने चोरी कीती, आखन लगे, "राजा, इस ब्राह्मण ने सुन्ने दी थाली चोरी कीती ऐ।" धर्मराज युधिष्ठिर सोचा दा कि चोर ऐ ब्राह्मण, ते मी ते इसी सजा नहीं देई सकदा, क्योंकि मैं क्षत्री आं। मिगी ते अधिकार नहीं ब्राह्मण गी दंड देने दा, सजा देने दा। ते जे मैं सजा नहीं देना ते कल गी कुतै होर चोरी करे, केह् करां? धर्मराज युधिष्ठिर उसलै प्रहलाद दी सभा च गए। प्रहलाद गी आखन लगे, "महाराज जी, मेरे यज्ञ विच इक ब्राह्मण ने सुन्ने दी थाली चोरी कीती ऐ, उसी केह् सजा दित्ती जाए, केह् दंड दित्ता जाए?" तो प्रहलाद ऐसा न्यायकारी राजा हा, आखन लगा, "राजन, सजा दा हकदार ब्राह्मण नहीं ऐ, सजा दा हकदार ओह् राजा ऐ जेह्दे राज विच इ'यै ले गरीब ब्राह्मण रौंह्दे।" क्या ओह् राजे गी इन्नी नहीं होश ऐ कि ब्राह्मणें गी मैं इन्ना दान देआं कि ओह् चोरी करन गै नेईं? चोरी ते करदा बेचारा भुक्खा बंदा, गरीबड़ा। क्या ओह् राजा ब्राह्मणें गी दान नहीं दिंदा जेह्दे कन्नै ब्राह्मण सुन्ने दी थाली चोरी करा दे न? सजा दा हकदार ओह् ब्राह्मण नहीं ऐ, सजा दा हकदार ओह् राजा ऐ। जिसलै प्रहलाद ने इन्नी गल्ल आखी ते राजा परीक्षित सोचा दा, मेरे बाबे इ'यै जेह्ड़े ब्राह्मण गी पुच्छे बगैर पैर नहीं पुट्टदे, ते मी ब्राह्मणें दे गले च सप्प पा, जेह्ड़ा कम्म मेरे पूर्वजें नहीं कीता, ओह् मेरे कोल होई गेआ। धिक्कार ऐ मेरे इस जन्म गी। राजा परीक्षित पश्चाताप करा दा ते आखदे, जेह्ड़ा पाप करियै बंदा प्रायश्चित करे, ओह् पाप इत्थै खत्म होई जंदा, ओह् कन्या नहीं। जिस पाप दा बंदा पश्चाताप करी ओड़े, ओह् पाप कन्नै निं जंदा। ओह् पाप बंदे दे कन्नै जंदा जेह्ड़ा पाप करियै बंदा सुपारी मारे। ओह् पाप बंदे दे कन्नै उठी जंदा, ओह् झाली च बी निं सड़दा। शरीर सड़ी जंदा, पर पाप निं सड़दा बंदे दा। पाप दे बाद च राजे परीक्षित ने प्रायश्चित कीता, पश्चाताप कीता कि मैं ब्राह्मणें दे गले च सप्प पाई आया, ब्राह्मण ते पूजने योग्य होंदे, धिक्कार ऐ मेरे इस मनुक्ख जन्म गी, मिगी कोई दंड मिलना चाहिदा, मिगी कोई सजा मिलनी चाहिदी। राजा प्रायश्चित करा दा हा, सोचा दा हा, इन्ने चिरा गी महात्मा दी समाधि खु'ल्ली ते बच्चा रोआ दा। उन्नै आखेआ, "पुत्तर, की रोआ दा?" आखन लगा, "पिता जी, थुआड़े गला च राजा सप्प पाई गेआ।" उन्नै आखेआ, "पुत्तर, तां केह् होई गेआ, पाई गेआ? बड़ा अच्छा राजा ऐ, बड़ा ईमानदार राजा। इस राजे दे राज च ते साधु लोक नंद लै दे, ब्राह्मण लोक नंद लै दे। बच्चू, तूं ते निं कुछ?" राजे गी आखेआ। आखन लगा, "पिता जी, मिगी ते सराप देई ओड़ेआ कि सत्तें दिनें तूं सप्प लड़ियै मरगा।" उन्नै आखेआ, "पुत्तर, तूं बहुत गलत कीता, एह्दा दंड हून ब्राह्मणें गी मिलना। इ'यै ले राजे निं लब्भने। बच्चू, तूं राजे गी सराप देई ओड़ेआ।" इन्ना ईमानदार राजा हा। अग्गू जेह्ड़े राजे आने, ओह् सारे कलयुगी राजे होने। उ'नें ब्राह्मणें दी रोजी खोही दित्ती। तूं गलत कीता, एह्दी सजा ब्राह्मणें गी मिलग। पिता पुत्तरा गी आखा कि एह्दी सजा ब्राह्मणें गी मिलग। क्यों? कि तूं राजे गी सराप नहीं देना चाहिदा, क्योंकि अस ब्राह्मण आं। ब्राह्मणें दा कम्म होंदा बच्चू आशीर्वाद देना। तूं सराप देई ओड़ेआ, इस दी सजा ब्राह्मण भुगतग। पिता पुत्तर गी आखेआ, ते बाकी अज्ज भुगता दे ब्राह्मण। ब्राह्मणें दे बच्चें दे नंबर चाहिदे 90%, ब्राह्मणें दे बच्चें दे नंबर चाहिदे 100%, तां ते खज्जल होआ। उस्सा समें बच्चू तूं गलत कीता। उस्सा मौके महात्मा ने अपना इक चेला बुलाया। उन्नै आखेआ, "जा राजे गी सनाई आ कि सत्तें दिनें तूं मरी जाना।" ब्राह्मणें दी गल्ल कदें झूठी नहीं होई सकदी। संध्या करने आह्ले ब्राह्मण दी गल्ल कदें मिथ्या नहीं होई सकदी। जेह्ड़े सत्यवादी लोक होंदे, ओह् वाकया उंदियां गल्लां सच्चियां होंदियां। जा राजे गी आख, तूं सत्तें दिनें मरी जाना ई, अपना कोई बंदोबस्त कर। अग्गें राजा बेचारा सोचा दा हा, "मैं बहुत गलत करी आया, मैं ब्राह्मणें दे गले च सप्प पाई आया, ते परमात्मा मिगी दंड मिलना चाहिदा।" अग्गें गै सोचा दा हा। ते जेह्ड़ा बंदा पाप करियै पश्चाताप करे, ओह्दा पाप कित्थै मुक्की जंदा? भगवान उसी बख्शी ओड़दा। ओह् निं बख्शे जंदे जेह्ड़े पापें गी खटदे जंदे। राजा बेचारा बड़ा अच्छा राजा। जिसलै साधु आया, राजा फटोफट खड़ा होई गेआ, "बोलो प्रभु, केह् सेवा करां?" उन्नै आखेआ, "राजा, तुगी सराप लग्गी गेआ ब्राह्मणें दा, सत्तें दिनें तूं मरी जाना, सप्प लड़ियै कोई बंदोबस्त कर लै।" मड़ा, सारी धरती दा राजा, राजा चांह्दा ते जग करदा, सप्प गै खत्म करी ओड़दा सारा। पर उन्न कोई बंदोबस्त निं कीता बचने दा, कोई बंदोबस्त निं बचने दा कीता। कुसा पर कोई गिला निं कीता, कुसा पर कोई शिकवा निं कीता। केह् निं राजा करी सकदा? ऐसा जग करांदा ब्राह्मणें कोल, सप्प गै खत्म करी ओड़दा सारे। उन्न आखेआ, "नेईं, मरने दी त्यारी करो, मरना ते है इस दिन। अच्छे कर्म करो, पुन्न करो।" राजे ने कोई बंदोबस्त नहीं कीता। उस्सा मौके अपने पुत्तर गी राज दित्ता, जनमेजय गी। अपने पुत्तर गी राज देइयै राजे ने राजे आह्ले कपड़े खोह्ले, लक्क धोती लाई लेई, प्रजा गी बठाया। आखन लगा, "भई अज्ज दे बाद च मैं थुआड़ा नहीं ते तुस मेरे नहीं। 7 दिनें बाद मैं मरी जाना, मिगी हून थोड़ा समां कल्ले रहो, मिगी एकांत दे विच छोड़ी ओड़ो, मिगी कुसा दा नहीं, कोई मेरा नहीं।" राजे गी बराग होई, मरना सामने है, एकांत मिगी चाहिदा, कल्ले रौह्ना चाहिदा। मरदे होई जेह्ड़े पापी लोक आखदे, "ओह् फलाने गी बुलाओ, ओह् ओकड़ी कुड़ी गी बुलाओ, ओकड़े जुआइये गी बुलाओ", ओह् मरी मरियै फिर इत्थै गै औंदे। ते जेह्ड़े भजन करने आह्ले लोक आखदे, "भई हून मरने दा समां आई गेआ, मिगी कल्ले रौह्न देओ, मैं राम राम करी लैं।" भजन करने आह्ला बंदा आखदा, "कुंडा बंद करी ओड़ो, मिगी रब्ब कन्नै गल्लां करन देओ।" ते जेह्ड़े पापी, ओह् आखदे, "बुलाओ सारियें कुड़ियें गी, में परसों मरी जाना ऐ।" जा नरका दे बिच हून, इत्थै गै मोह दे बिच फसे दा तूं। राजा आखा दा, "मिगी कल्ले रैह्न दे।" कोई बंदोबस्त नहीं कीता बचने दा। राजे ने धोती लक्क लाई, मिंटें दे बिच इंद्रप्रस्थ छोड़ेआ, राज छोड़ेआ ते गंगा दे किनारे आ गया। शुक्रताल, शुक्रताल कुत्थै ऐ? शुक्रताल ऐ मेरठ ते हरिद्वार दे बिच। अजें बी ओह् बोड़ा दा बूह्टा ऐ जित्थै राजे ने कथा सुनी। ओह् बोड़ बी अमर होई गेदी। गंगा दा किनारा, राजा कांत दे बिच गंगा दे कंढे बेहियै सोचा दा, 7 दिनें मरी जाना, हून केह् करना? कोई भजन ते मेरे कोल होया नहीं। 7 दिन न मेरे कोल, केह् करां? सोचें च पेदा हा। 88,000 ऋषि अपने अपने परिवार समेत आइयै उस जगह जित्थै राजा बैठे दा हा, सोचा दे, जिन्ने दिन राजा मरदा नेईं, राजे कोल बेहियै भगवान दा नां लैंदे। असें रोना शुरू करना होंदा, जेह्ड़े उ'ऐ लेह् लोक, ओह् भगवान दा नां लैंदे। रोने कन्नै जिन्ने अत्थरू बगा दे न, इन्ना चिर ओह् नरका च बास करगे। ओह् अत्थरू उसी पीने गी लभदे न मरने आह्ले बंदे। जिन्ने रोंदे ना लोक, इन्ने अत्थरू उसी पीने गी लभदे। पर जेह्ड़े स्याने लोक आखदे, "कीर्तन करो, राम राम जपो, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है।" लास्ट च आखदे ना लोक, एह् की नहीं आखदे कि तेरी दुकान सच है, तेरा कारोबार सच है, तेरा परिवार सच है, तेरा व्यापार सच है? कोई आखदा मरने दे बाद च? सारे आखा दे होंदे, "राम नाम सत्य है, राम नाम सत्य है।" एह् कोई नहीं आखदा कि तेरी दुकान सच है, तेरा कारोबार सच है, तेरा परिवार सच है। उसने बेचारे गी आखना कि जो मरे। पैह्ले आखना चाहिदा कि राम नाम साची भाई, बाकी सब झूठ। हरि नाम साची। उस्सै समें राजा परीक्षित जेह्ड़ा हा, गंगा दे किनारे बैठा, 88,000 ऋषि मुनि दुआले बेहियै राजा पुच्छा दा, "भी 7 दिनें मरी जाना, मिगी कोई दस्सो, मिगी कि'यां मेरा कल्याण होवे, कि'यां मेरा भला होवे, कि'यां मिगी भगवान दी प्राप्ति होवे?" कोई आखा दा, "राजा चिलचिला कर," कोई आखा दा, "राजा रुद्र जग कर," कोई आखा दा, "रामायण पाठ कर।" ओह् आखा दा, "मरने गी 7 दिन न, कैह्दा चिला करां ते कैह्दे जग करां? चिला करना ते 40 दिन लगदे, ते रुद्र जग करना ते 11 दिन लगदे, रामायण पाठ करना ते 9 दिन लगदे, 7 दिन ते मेरे कोल मरने गी बाकी न। ओह् उपाय दस्सो जेह्ड़ा 7 दिनें च मेरा कल्याण होई जाए।" सारे सोचन लगी पे, हून केह् करचै? अच्छा राजा है, जेह्दे मरने उप्पर 88,000 साधु बैठे होए। अच्छे बंदे कोल कोई बौंह्दा ऐ महाराज, पापी बंदे दा ते कोई मूंह नहीं दिखदा। पापी मरे ते लोक आखदे, "खरा होया, नैस गेआ।" इक पापी मरे ते लोक खुश होंदे, इक डैन मरे ते लोक खुश होंदे। खरा म्हल्ला साफ होई गेआ। तो उस्सै समें महाराज जी, राजे परीक्षित बैठे दे निम्मोझान गंगा दे किनारे, रब आई गेआ महाराज, परमात्मा आई गेआ। ओह्दे रूप च, सुखदेव दे रूप च, 16 साल दा साधु, नंग मनुंगा, मस्त चाल चला दा, ब्रह्म ज्ञान कन्नै भरोचे दा, मस्त चाल चला दा। जिसलै ग्रां च लंघा दा ते ञ्याणे पत्थर मारा दे, बट्टे मारा दे ञ्याणे, कोई सदाई जा दा, जेह्ड़ा रब दे रंगें च खोए दा होवे, ओह् दिक्खने गी सदाई जा दा। पर सदाई दी मस्ती दे विच ञ्याणे बट्टे मारा दे, ओह् बट्टे मारने आह्ले गी आशीर्वाद देआ दा। कोई गिला नहीं, ब्रह्म ज्ञानी होई। ते जिसलै 88,000 ऋषि मुनि दी सभा च आया, 88,000 ऋषि मुनि खड़े होई गे, फुल्लें दे सुट्टा दे, कोई हार पा दा। पराशर ऋषि सुखदेव दा पड़दादा, पिता, बाबा, जेह्ड़ा सुखदेव दा बाबा हा ना, ओह् अपनी जटें कन्नै रस्ते सोता दा पोतरे दे। ते हून कथा सुनने गी मिलनी ऐ। बाबे दियां बड़ी बड़ियां जटां हां, पराशर ऋषि दियां, ओह् जटें कन्नै रस्ते सोतन लगी पेआ। उन्नै दिक्खेआ कि पोतरा आया, उन्नै आखेआ, "नेईं, एह् ऋषि ऐ, एह्दे कोल भगवान दी कथा सुनने में।" ते भगवान दी कथा कोला बड्डा कोई दान नेईं होंदा। सब तों बड्डा दान ऐ जेह्ड़ा भगवान दी कथा कुसै गी सनाना, सब तों बड्डा दान। मैं परमंडल सतवाह करा दा हा शिव पुराण कथा मंदर च, ते शामी मौके मैं स्वामी हुंदे कोल बौंह्दा हा, जेह्ड़े परमंडल आह्ले स्वामी। ते इक दिन मैं स्वामी होरें गी पुच्छेआ, बड़े विद्वान हे, तुसें पता स्वामी होर बड़े विद्वान, चार वेद, छे शास्त्र, 18 पुराण पढ़े दे। तो मैं चरणें च बौह्ना, जिसलै कथा मुक्की जानी, मैं आखना, "स्वामी जी, ते मैं अनपढ़ बंदा आं, कुछ जानदा ते है नेईं, पर इ'यां टुट्टी भज्जी दी लोकें गी कथा सनाना भगवान दी, कोई मेरे कोल पाप ते नेईं होआ दा, कोई गलत कम्म ते नेईं होआ दा?" ते थोड़ा चिर चुप रेह्, फिर आखन लगे, "जोगिंदर जी, सबसे बड़ा दान है लोगों को भगवान की कथा सुनाना।" उन्न मेरा दिल भरेआ। उन्न आखेआ, "एह्दे कोला बड्डा दान गै कोई नेईं ऐ। सब तों बड्डा दान ऐ लोकें गी भगवान दा नांऽ सनाना। आप तो बहुत बड़ा काम कर रहे हैं।" ते इ'यां हौसला बधेआ, क्योंकि विद्वान गै रस्ता दसदे न। सानूं थोड़े पता कि अस केह्ड़ा कम्म करा दे आं, लेकिन विद्वानें दी सभा च जिसलै बंदा बवे ते पता लगदा कि वाकया अस कोई स्हेई कम्म करा दे आं। उस्सै समें राजा परीक्षित, सुखदेव मुनि आए ते राजा परीक्षित चरणें च लेटी। उम्र किन्नी? 45 साल। राजे परीक्षित दी उम्र किन्नी ही जिसलै मरा दा हा? 45 साल। कोई बंदोबस्त नहीं कीता बचने दा। उस्सै समें राजे परीक्षित ने दंडवत प्रणाम कीता। सुखदेव मुनि ने सिरा पर हत्थ रखेआ। उन्नै आखेआ, "गुरुदेव, मेरे कोल मरने गी 7 दिन बाकी न, क्या मिगी मुक्ति मिली सकदी ऐ? मिगी मोक्ष मिली सकदा ऐ?" सुखदेव मुनि ने गड़ाका मारियै आखेआ, "राजन, तेरे कोल ते 7 दिन बाकी न, 7 दिन बड़े होंदे। तेरे पैह्ले इक राजा खड़वांग होए, सूरजवंशी राजा खड़वांग, उस कोल मरने गी 4 घड़ियां बाकी ही ते उसी गुरु ने मुक्ति देई दित्ती। 4 घड़ियां 96 मिंट, इक घड़ी च 24 मिंट। तेरे कोल ते 7 दिन बाकी न, तू की चिंता करा ना? तू ते महाभागें आह्ला।" राजे परीक्षित गी उन्नै आखेआ, "तू ते महाभागें आह्ला बंदा।" उन्नै आखेआ, "महाराज, में भागें आह्ला, मी ते ब्राह्मणें दे गले च सप्प पाया।" उन्नै आखेआ, "नेईं, तेरी बजह कन्नै लक्खें लोकें भगवान दा नांऽ सुनना। तू कथा नहीं सुननी, तू ते दुनिया दे कल्याण लेई कथा सुनने लेई आया। पुन्न दे बगैर कथा सुनने गी लभदी ऐ? करोड़ें जन्में दे पुन्न होन ते कथा सुनने गी लभदी ऐ। इक द'ऊं पुन्न कन्नै थोड़े बंदा कथा च औंदा। पापी बंदा ते आई गै नहीं सकदा। जेह्दे पर राम नाम दी मोहर लग्गी दी ऐ, उसी भगवान ने दूरा खिच्चियै लेई आना, ते पापी बंदे ने बूहे च बी इत्थै पुज्जना नहीं पुज्जी सकदा। उस्सै समें सुखदेव मुनि ने आखेआ, "तेरे पैह्ले इक राजा खड़वांग हे, सूरजवंशी राजा, ओह्दे कोल मरने गी 4 घड़ियां बाकी। उसी मुक्ति मिली गेई, तेरे कोल ते 7 दिन न राजा, की चिंता करा दा?" एह् होंदा गुरु महाराज। राजे गी थोड़ा हौसला होआ कि हून गुरु मिली गेआ, हून रब्ब मिली गेआ। हून गुरु ने सिरा पर हत्थ रक्खी ओड़ेआ, हून रब्ब मिलना मिलना। उन्नै आखेआ, "महाराज जी।" राजे परीक्षित ने पुच्छेआ, "गुरुदेव, एह् राजा खड़वांग कौन होआ? एह्दी कथा सनाओ, जेह्दे कोल मरने गी 4 घड़ियां बाकी ते भगवान दे घर गेआ।" सुखदेव भगवान सनान लगे, "राजन, सूरजवंश विच इक राजा खड़वांग होए, बड़ा धार्मिक राजा और बड़ा धर्मात्मा, पुण्यात्मा, बड़ा शूरवीर। देवतें दा ते राक्षसें दा युद्ध चला दा हा। ओह्दे च बार-बार देवतें दी हार होंदी। इक दिन सारे देवते कट्ठे होइयै ते ब्रह्मा कोल गे। ब्रह्मा गी आखन लगे, "विधाता, बार-बार अस देवतें कोलू हारी जा दे आं, राक्षसें कोलू हारी जा दे आं, साढ़ी जित्त कि'यां होग?" ते विधाता ब्रह्मा ने आखेआ, "जेह्दे आह्ले पासै राजा खड़वांग होग, ओह्दी जित्त होग।" तो सारे देवता कट्ठे होइयै राजे खड़वांग कोल आए। अयोध्या नगरी च राजे ने दिक्खेआ देवता आए न, राजे ने उं'दा बड़ा स्वागत कीता। घर आए दा बंदा भुक्खा त्रेहाए दा चली जाए ते पूरे टब्बरा दे पुन्न नेईं होंदे। जिस घरा अतिथि नराश होइयै जाए, ओह्दे पुन्न खत्म होंदे। पुन्न निं बेचने, पुन्न सुख दिंदे बंदे। उस्सा समें सुखदेव भगवान सना दे कि राजन, राजे ने देवतें गी पुच्छेआ, "महाराज जी, तुस कि'यां आए, में केह् सेवा करां?" देवतें आखेआ, "राजा, अस राक्षसें कन्नै लड़ना ऐ ते साढ़े अल होइयै युद्ध कर।" इक बारी नां निं कीती। राजा खड़वांग देवतें अल होइयै ते राक्षसें कन्नै युद्ध करा दा। ओह् युद्ध हजारां साल चलेआ। उस बारी देवतें दी जित्त होई राजे खड़वांग दी बजह कन्नै। लड़दे लड़दे हजारां साल बीती गे। जिसलै जित्ती गे देवते, ते देवतें आखेआ, "राजा, तू घर बार छोड़ियै, बच्चे छोड़ियै, परिवार छोड़ियै आए दा साढ़े कन्नै युद्ध करन साढ़े आह्ले पासै, इस करियै कोई वरदान मंगी लै साढ़े कोला। कुछ मंगी लै जो कुछ चाहिदा।" ते राजा खड़वांग आखदा, "देवताओ, मंगने दा ते मजा तां, पैह्ले मिगी दस्सो कि मेरी उम्र बाकी किन्नी ऐ। जे उम्र गै निं ते मंगियै करङ। हून 95 सालें दा बुड्ढा मंगियै केह् करग? दंद मूंहा च, कन्न सनोंदा निं ते उन्न मंगना कैह्दे लेई?" उन्न आखेआ, "पैह्ले मिगी दस्सो मेरी उम्र किन्नी ऐ, फिर में मंगना।" देवतें आखेआ, "राजा, इस मौके तेरी कोई 50मीं पीढ़ी चला दी, ओह् मरी गेदे न तेरे आनी घरानी सब। मृत्यु लोक च इक साल बीती जंदा ते देवतें दे घर इक रात बीतदी। इस मौके तू जागा बी ते तुगी कुसै ने पहचानना गै नेईं। ते तेरे कोल मरने गी चार घड़ियां बाकी न, 96 मिंट बाकी न तेरे कोल मरने गी।" आखन लगा, "96 मिंट बाकी मरने गी ते मंगियै करङ केह्? कोह्दे लेई मंगङ? मरने आह्ले बंदे ने मंगना कैह्ली भाई? मंगने आह्ले बंदे कोल ते देवता बी सभदे, बंदा सभदा ते देवते बी सभदे। तुस मंगो नेईं, देवता बदो बदी तुसें देना शुरू करी देंदे। मंगने आह्ले कोलू देवी देवता बी डरदे न। मंगना इन्नी भैड़ी आदत।" उन्न आखेआ, "मंग।" उन्न आखेआ, "हून मंगां केह्? च'ऊं घड़ियें गी मरी जाना ते मंगां केह्? मिगी मुक्ति देई ओड़ो।" राजे खड़वांग ने आखेआ, "देवताओ, मिगी मुक्ति देई ओड़ो।" उन्न आखेआ, "भाई, अस देवता ही, अस मुक्ति निं देई सकदे। अस खुद मुक्त निं आं, अस खुद भड़का दे।" पुन्न करियै देवता बनदा बंदा, ते जिसलै पुन्न खत्म होई जंदे, ओह् दोबारा जन्म लैंदा ऐ। शिव पुराण च दस्से दा ना, पुन्न करियै बंदा सुर्गा च जंदा ते पाप करियै बंदा नरका च जंदा। ते जिसलै पुन्न मुक्की जंदे ते दोबारा धरती पर जन्म लैंदा। ते जिसलै पापी बंदे दे पाप मुक्की जंदे ते ओह् फिर नरका चों आनियै इत्थै जन्म लैंदा। एह् शिव पुराण च दस्से दा। पर शिव पुराण ने बंड कीती दी, जेह्ड़ा नरका च बंदा आए दा होवे, ओह्दी कि'यां पहचानना कि बंदा पैह्ले नरका च है? कि'यां पता लग्गे कि जनानी नरका च आई दी ऐ जां स्वर्गा च आई दी ऐ? शिव पुराण आखदा, शिव पुराण च दस्से दा, जेह्ड़े नरक च लोक इत्थै आए दे होंदे, पैह्ली गल्ल ओह् दोखी बड़े होंदे। एह् चेता रक्खना, जेह्ड़ा दोखी बंदा होंदा, ओह् नरक च आए दा होंदा। होंदे नी केईं लोक इ'यां जने खने दा दुख करदे रौंह्दे, सड़ी सड़ी कोला होंदे रौंह्दे। दोखी बंदा नरका च आए दा। जे म्हल्ले कोई मकान बना दा ते खरे सड़ी सड़ी बमारियां लगी जान। मकान उं'दा बना दा, बीपी इं'दे लो होआ दा। बमार होई जंदे केईं लोक, कुसै दा मकान दिक्खो, थुआढ़े सड़ने कन्नै जां ते कोई चबारा डिग्गी पवै, ते फिर ते सड़ो। ओह्दी इट्ट बी निं डिग्गा दी, तुस सड़ी सड़ी कोला होई जाओ। ऐवें बमारियां लाई जा दे। जेह्ड़ा दोखी बंदा होए, ओह् नरक च होआ। सुन लैओ गल्ल, तुसें बी पता लग्गी जाए कि अस पैह्ले जन्म च कुत्थै हे। फिर शिव पुराण च दस्से दा कि जेह्ड़ा नरक च बंदा आए दा होंदा, ओह् गंदा बड़ा होंदा। ओह्दे शरीर च मुश्क औंदी, ओह्दे कपड़ें च मुश्क औंदी, ओह्दे घरै च मुश्क औंदी, क्योंकि गंदी जगह दा आए दा, इत्थै बी उसी गंद पसंद ऐ। बारी नेईं मारनी, जूठे भांडे दो दो दिन गड्ढे खादे पेदे रौह्ने, समझी लैना एह् लोक नरक च बी बैठे, एह् नरक च आए। गंदगी च आए दे, गंदगी पसंद ऐ। सुना दे ओ? जिस दिन जूठा भांडा राती थुआढ़ा रेही गेआ, उस दिन थुआढ़े कन्नै लक्ष्मी नाराज होई गेई। जूठा भांडा नेईं चाहिदा। तारें दी सामां भारी ते घर बिच कृष्ण मुरारी। ते 12 बजे भारी। ते मिले लूना चमारी। मेरा आखने दा मतलब एह् ऐ, सुनो मेरी गल्ल, उस्सै समें जेह्ड़ा नरक च बंदा आए दा होंदा, ओह्दी पहचान केह् होंदी कि उसी गंद बड़ा पसंद होंदा। ओह्दे घर जाग, बिस्तरें च मुश्क, भांडें च मुश्क, कपड़ें च मुश्क, बारी नेईं मारनी, दलिद्दर पेदा रौह्ना। समझ लैना एह् लोक नरक च होऐ। न्हौना निं बगैर न्हाते गै भत्त खाई लैना, बेहा भत्त। एह् नरक च लोक आए। सुनी लैओ, शिव पुराण च लिखे दा। बगैर न्हाते खाई लैने, बुरश नेईं करना, कपड़े गंदे रक्खने, त्रै त्रै दिन धोने निं, एह् बंदे नरक च आए। एह् शिव पुराण आखदा, गंदे मुंदे रौह्ने, दोखी बड़े बड़े। फिर त्रीया उं'दे च अवगुण होंदा, ओह् दान निं करदे जेह्ड़े नरक च आए। जे कोई दान करा दा ते उसी रोकदे जेह्ड़े नरक च आए। सुनी लैओ तुस। पता लग्गी जंदा बंदे गी थर्मामीटर लाइयै बी पैह्ले कुत्थै। इन्ने चलाक लोक होई गेदे, जे बी कुसै दे घर जान ते लोक केह् करदे, फटोफट हेठ गोडे गोडे मुश्क ते उप्पर नमीं चादर सुट्टी ओड़दे। दिक्खी इन्ने चलाक लोक। ते मिगी बी आदत ऐ चादर चुक्कियै हेठ दिक्खने दी। एह् हेठ मुश्क, उप्पर फटोफट चादर, आओ, आओ, बैठो, बैठो। मुश्क कि'यां संभालगे ओ? पैह्ले दस्सो मिगी। तो मैं सना दा हा, एह् लोक नरक च आए। दान नेईं करना, दुख करना, और तीसरा गंदे मुंदे बने। ते जेह्ड़े स्वर्ग च लोक आए दे, ओह् केह्ड़े होंदे? वाह, आए ते लंगर बी है। ते मौजां बज्जी गेइयां। दिक्खो, भगवान दी कृपा होई गेई थुआढ़े पर। रुट्टी बी तुसें इत्थै खाइयै जाना, हून घर ओह् बी निं करने पौना। दिक्खो, भगवान दाते देव दी मेह्र। बोलो दाता धनपाल देव महाराज की जय। उस्सै समें महाराज जी, जेह्ड़े स्वर्ग च लोक आए दे होंदे, ओह् साफ सुथरे होंदे, दान करदे, साफ सुथरे रौंह्दे, दान करङन, तीरथ करङन, पुण्या मोकङन, कादसियां मोकङन, सत्संग जाङन, उं'दे कोल निंदेआ करने दा टैम नेईं। सुना, जेह्ड़े सुर्गा च आए दे, धोते दे कपड़े पाङन, गंदे कपड़ें च उं'दा काला जी पौंदा। घर बारी नेईं बज्जग ते उं'दा काला जी पौंदा। जूठे भांडे च उं'दा काला जी पौंदा, जेह्ड़े सुर्ग च लोक आए दे। ते मी सना दा हा, राजा खड़वांग कोल चार घड़ियां मरने दी ही। राजा आखा दा, "मिगी जल्दी धरती पर छोड़ो।" देवतें गी आखा दा, "मुक्ति देओ।" देवता आखा दे, "मुक्ति दा डिपार्टमेंट गुरु महाराज कोल, अस मुक्ति नहीं देई सकदे, अस भोग देई सकने आं, सुख देई सकने आं, गड्डियां देई सकने आं, पुत्तर देई सकने आं, लेकिन मुक्ति लैनी ऐ ते गुरु महाराज कोल।" ओह् डिपार्टमेंट गुरु महाराज कोल। ते गुरु महाराज मिलदे धरती पर। राजा खड़वांग आखा दा, "जल्दी छोड़ो मिगी धरती पर, मी मंगियै केह् लैना?" महाराज जी, देवतें धरती पर राजे गी पजाया दो घड़ियां लगी। पिच्छे राजे कोल मरने गी रेही गेइयां दो घड़ियां बाकी, 48 मिंट। राजा गुरु वशिष्ठ दे चरणें च आए। गुरु वशिष्ठ गी आखन लगे, "गुरु जी, दो घड़ियां मरने गी बाकी न, मुक्ति मिली जाग?" उन्नै आखेआ, "चिंता कैह्दी करा? दो घड़ियें च मुक्ति देई ओड़ी।" "राजा, तेरे कोल ते 7 दिन बाकी न, तू भगवान कृष्ण दी कथा च मन ला, तुझे 7 दिनें च मैं परमात्मा दे घर भेजी ओड़ङ। जेह्ड़ा सप्प लड़न आग ना, ओह् सप्प भी तेरे लेई कृष्ण भगवान बनी जाग।" ते कथा सुनदे सुनदे उसलै सुखदेव मुनि ने पंजमें दिन राजे परीक्षित गी पुच्छेआ, "राजा, सना, सप्पा ने डंग मारना?" आखदा, "गुरु जी, तुसें पता नहीं केह्ड़ा अमृत पलाई ओड़ेआ मिगी। अज्ज अज्ज सप्प भी जेह्ड़ा मिगी मुरली आह्ला, अज्ज जेह्ड़ा काला नाग ऐ, ओह् भी मिगी बंसी आह्ला नजर आवा दा।" राजा आखा, "अग्गें सप्प मिगी मौत लब्भा दी ही, हून सप्प मिगी कृष्ण लब्भा दा।" इक कथा दा पता, इसी कथा दा पता। डर भी खत्म होई, मरने दा डर। तो राजे परीक्षित ने गुरु दे चरणें च मन लाया, भगवान दी कथा सुनी, 7 दिनें च मुक्ति लेई। बाकी कथा हून तुसें कल सनागे। हून समां होई गेआ कथा दा। तो अज्ज थोड़ी सेह्त भी मेरी ठीक नहीं है, ते कम्म दा जोर होए दा, तो कोई गल्ल नहीं। अज्ज साल मुश्कल ऐ। अज्ज तुसें भजन एह् सनागन शास्त्री होर इक भजन, ओह्दे बाद च आरती करने आं। क्योंकि कल जिसलै इत्थूं गेआ ते बुखारा दा बड़ा जोर होई गेआ, ओह्दे कन्नै गला थोह्ड़ा अज्ज कम्म घट्ट करा दा। इक भजन सनांदे न शास्त्री, ओह् पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, कल तुसें सनागे। हरि। बोलो श्री सदगुरुदेव भगवान की जय। बोलो श्रीमद् भागवत महापुराण की जय। हारां वाला मेरा हियाले वाला मेरा, हे हारां वाला मेरा। अज तन मन धन सारा देना, शामी असां जान ना देना। तन मन धन सारा देना, शामी असां जान नहीं देना। कि असां हारां वाला अज जान ना देना। असां हारां वाला अज जान ना देना। अज तन मन धन सारा देना, शामी असां जान ना देना। तन मन धन सारा देना, शामी असां आगे दोनों हाथ उठाकर बड़े भाव से हरि बोल। बड़े भाव से श्री राधे। सब सखियां ने तंदा पाया। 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 इक पलड़े विच शाम नूं बिठाया। इक पलड़े विच शाम नूं बिठाया। अज दूजे पलड़े पाया गैह्ना, शामी असां जान ना देना। दूजे पलड़े पाया गैह्ना, शामी असां जान ना देना। अज दूजे पलड़े पाया गैह्ना, शामी असां जान ना देना। दूजे पलड़े पाया गैह्ना, शामी असां उठा के दोनों हाथ। जान न देना। सहारा वाला अज जान न देना। फ्ही असां गोरी वाला अज जान न देना। असां मुरली वाला अज जान न देना। अज तन मन धन सारा देना, शामीं असां जान न देना। तन मन धन सारा देना, शामीं असां जान न देना। हरि बोल, जय हो। सबर सखियां दा धंधा मुक्केआ। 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 एह् शाम दा पलड़ा जरा बी ना झुकेआ। शाम दा पलड़ा जरा बी ना झुकेआ। एह् शाम दा पलड़ा जरा बी ना झुकेआ। शाम दा पलड़ा जरा बी ना झुकेआ। अज सखियां ने पाया नेईं ओ गैह्ना, शामीं असां जान न देना। सखियां ने पाया नेईं ओ गैह्ना, शामीं असां जान नहीं देना। अज सखियां ने पाया नेईं ओ गैह्ना, शामीं असां जान न देना। सखियां ने पाया नहीं ओ गैह्ना, शामीं असां जान नहीं देना। जी हारां वाला फेरा, ओ शान नहीं देना। जी आले वाला फेरा, जान नहीं देना। जी हारां वाला फेरा, ओ जान नहीं देना। अज तन मन धन सारा देना, शामीं असां जान ना देना। तन मन धन सारा देना, शामीं असां जान नहीं देना। हरि बोल, हरि बोल। भाई, मिगी लगदा तुस रुस्से दे ओ। तुस रुस्से दे ओ? हैं? ना, ना, दाड़ा मारे। दाड़ा बज्जे दा नेईं। तुहानू कोई ठाके दा ते नहीं कि नच्चना नहीं भगवान दे नाम दे विच? बंधु, कहते हैं भगवान के नाम में नृत्य करना होता है, नाचना कभी नहीं होता। भगवान के काम में हमेशा नृत्य किया जाता है। भगवान की नृत्य पसंद है, नचना पसंद नहीं है। इसलिए ये भी भक्ति है, नृत्य करना भी भक्ति है। ते अपने अपने स्थान उप्पर जरा सारे खड़े होवो, 2 मिनट वास्ते हाजरी लाओ भगवान दे नाम दी। जय हो, हरि बोल, श्री राधे, जय हो। हरि बोल, जय हो। ते हसदे हसदे नारद आए। हसदे हसदे नारद आए। ते हसदे हसदे नारद आए। हसदे हसदे नारद आए। अज तुलसी दे दो पत्तर ले आए। तुलसी दे दो पत्तर ले आए। श्री राम नाम ओदे उप्पर लिखाए। राम नाम ओदे उप्पर लिखाए। श्री राम नाम ओदे उप्पर लिखाए। राम नाम ओदे उप्पर लिखाए। ओ फेर बराबर पल्ला होया, शामीं असां जान ना देना। फेर बराबर पल्ला होया, शामीं असां जान नहीं देना। अज फेर बराबर पल्ला होया, शामीं असां जान ना देना। फेर बराबर पल्ला होया, शामीं असां जान नहीं देना। बिहारां वाला मेरा, बिहारां वाला मेरा। अज्ज तन मन धन सारा देना, शामी असां जान ना देना। तन मन धन सारा देना, शामी असां जान नहीं देना। असां आले वाला अज्ज जान ना देना। असां आले वाला अज्ज जान ना देना। असां बोरी वाला अज्ज जान ना देना। असां बोरी वाला अज्ज जान ना देना। अज्ज तन मन धन सारा देना, शामी असां जान ना देना। तन मन धन सारा देना, शामी हरि बोल, जय हो। श्री राधे। सब सखियां ने तंदा पाया। सब सखियां ने तंदा पाया। इक पलड़े विच शाम नूं बिठाया। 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 अज्ज दूजे पलड़े पाया गैह्ना, शामी असां जान ना देना। दूजे पलड़े च पाया गैह्ना, शामी असां जान ना देना। दूजे पलड़े पाया गैह्ना, शामी असां जान ना देना। दूजे पलड़े च पाया गैह्ना, शामी असां जान ना देना। जी आले वाला मेरा, उठा के बोलो, हारां वाला मेरा, जान ना देना। राधा वाला मेरा, जान ना देना। अज्ज तन मन धन सारा देना, शामी असां जान ना देना। तन मन धन सारा देना, शामी असां जान ना देना। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो हुन सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ। कल तुसें शैल शैल भजन भी सुनागे, कथा भी सुनागे। कल भी लेट कथा होनी, कल सवेला शुरू होई जानी, इस करियै। तो हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता स्वामी, तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी। मैं सेवक प्रभु स्वामी, कृपा करो वरता। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति स्वामी, सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय। केड़ी विध मिलो बंसरी वाले। तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो दीन बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, सब सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ। द्वार खड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण। बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणबा देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना हो। ईश्वर का जयकारा शेरां आली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव।